जी आप? आप तो दोफारे में काम में लाग रहे हो। मेरे तो स्याणी नू बात समझ में ना आ रही, ये इतना पीसा सिर हो गया, ये कुकर तारूंगा मैं? या बात छोड़ो आप, अर शुक्र मनाओ पीसे मिल गए। इसने कुछ बेरा ना लागे। योगी। हाँ भाई। किसी की चल रही पढ़ाई तेरी बे? भाई, पढ़ाई तो हो ही ली पूरी, रिजल्ट आणा बाकी है। फिर ये आगे के करण की सोची भाई? भाई, मैं नू सोचा था कोचिंग कर ल्यूं नौकरी खातर। ठीक सै भाई, ले ले कोचिंग फिर। पर भाई, कोचिंग मैं नू सोचा था दिल्ली ले ल्यूं, मुखर्जी नगर में, उड़े ही बढ़िया कोचिंग हुआ है। उड़े तो ले लेगा भाई, फिर कितना के खर्चा होगा? भाई, लाख रुपये तो लग जाएंगे उड़े। लाख रुपये? भाई, ये फीस के है, सारा ही खर्चा आ लिया इसमें? ना भाई, फीस का भी, रहण का भी, दोनों खर्चे आ गए इसमें। फिर कै महीने की देंगे भाई ये कोचिंग? भाई, 6 महीने कोर्स करावां हैं। मैं तो नू कहूँ था भाई, उरे घरां ए बैठ के पढ़ ले। भाई, घरां वा तैयारी ना होवे, पहले ही कंपटीशन कितना बढ़ गया, आपने बेरा तो है। किसी बात कर रहे सो, आप तो पढ़न ना पाए, कम से कम इन्हें तो पढ़ लेण दो। घरां रह के के करेंगे ये? अरे मैं के नाटू हूँ, पढ़ लेगा, पर तन्ने दाम बेरा है मेरी दिहाड़ी मजदूरी तै इस घर का गुजारा ही चल रहा है, इतने रुपये कड़े तै ल्याऊंगा मैं? रुपये भी आ जाएंगे। और सोच के देखो, जब ये कामयाब हो जाएंगे, नौकरी लाग जाएंगे, तो आप ही नै सुख मिलेगा। सारी सोचू हूँ मैं, कॉलेज की फीस मैंने ठा के भरी सै, इब ये लाख रुपये के दो ठाणे पड़ेंगे। देख ल्यो भाई, जब खर्चा ना ठा पाओ तो मैं पढ़ाई की टाल कर दूं, कि मैं काम धंधा टोह ल्यूं आपकी ढाल। ना ना देवर, थम टेंशन ना करो, थम अपनी पढ़ाई पे ध्यान दो, रुपया का जुगाड़ तो थारा भाई कर देगा। फिर भी भाई, मैं नू सोचू था मेरी वजह तै ज्यादा कर्जा ना हो जाए आप पे, कदे आप दुखी पाओ फिर। ना ना, किम्मे कर्जा ना हो, जा पढ़ ले तू। चिंता ना करे, कर दूंगा मैं, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख। ठीक। मन्ने एक बात बता, ये रुपये वाली बात योगी के सामने करनी जरूरी थी? देख कितनी टेंशन में आ गया। टेंशन तो मन्ने हो रही है, कित तै ल्याऊंगा इतने रुपये? तो या बात तो मन्ने भी बेरा है, टेंशन सै रुपया की, पर इसका मतलब यो कोनी उसके स्यामी याही बात करोगे, पढ़ाई क्यूकर करेगा वो? अरे मैं तो नू सोचा था घरां बैठ के पढ़ लेगा अर मेरे साथ किमे काम धाम करवाई जागा। स्याणा, घरां पढ़ाई कोन्या हो, 70 काम हो जाए हैं घर में, कदे खेत का, कदे बाहर का, कदे घर का। के खेत सै, एक बीघा धरती सारी कोन्या, दूसरा के तो मजदूरी करण लाग रहे हैं खेतां में। कितनी भी हो चाहे, काम तो सै ना। समझते कोन्या, ले सर उसका आगे बैठ जाए टेंशन देण खातर। ठीक सै, तू ही बता तो, कित तै ल्याऊं इतने पीसे, बता। कोई बात ना, हो जाएगा रुपया का भी जुगाड़, आप चिंता ना करो। चिंता क्यों ना करूं, मेरे तो नू समझ में ना आ रही, क्यूकर के होवेगा। भगवान अपणा आप रास्ता निकालेगा। मैं रोटी ल्याऊं सूं, खाए कर काम पे जाओ। ठीक सै, जा ल्या दे। बोरा, यो तो आड़े बैठा सै। हाँ? अरे एक दिन दारू ना प्याई तो बोरा जी पर तो सीधा बोरा। अच्छा, बोरा जी, मैं तो भूल गया था कि इसका दिमाग आउट हो गया था मेरा रे। दिमाग नै ठिकाणा रख। मेरा तो दिमाग ठीक सै, इसका क्यों हो रहा है? अरे जनक। जनक है? हेलो। हाँ, हाँ बोरा जी। अरे तेरे ताईं के काम की कही थी, के सोचण लाग गया अड़े? लग रहा हूँ काम कर, किमे ना सोचा था। अरे किमे ना सोचा था, तन्ने तो एक भी खुदाई ना करी है। तेरे ताईं न्यू कही थी, इन पौधां नै चारों ओर नै बाउंड्री कर दे, पाणी घालण का राह कर दे, खाद घालण की जगह कर दे। तू अड़े बैठा है, के सोचे है? कुछ ना बोरा जी, वो थोड़ी घर की टेंशन है। अरे इसी के टेंशन होई घर की, काम में भूल गया? वो बोरा जी, छोटे भाई की चिंता हो रही है। वो बड़ी नौकरी की तैयारी करण लाग रहा है, जब लाग जा तो बढ़िया काम हो जा, पर मैं तो नाटू था। हाँ तो सही नाटा था। अरे कित अफसर की नौकरी के चक्कर में पड़ रहे सो? थारे खाण नै दाणे कोन्या, दिहाड़ी मजदूरी कर ल्यो और अपणा पेट पाल ल्यो। न्यू ही है बोहरा जी, न्यू ही कहूँ था मैं तो, भाई मेरे साथ काम करवा दे, के किते प्राइवेट काम कर ले, पर उसकी भाभी ना मानती। न्यू कह कुछ करना पड़ जाओ, पर योगी ने पढ़ावां लिखावांगे जरूर। कुछ भी करना पड़ जाओ? भाई तेरी बहू तो बड़ी जोर की, अपने देवर खातर इतना सोचण लाग रही। या तो भाई कमाल की ए बात सै। कमाल की बात होगी या तो बोहरा जी। पर भाई कर्जा देख के, संभल के, पहले तेरे ऊपर कर्जा घणा हो रहा है। हाँ बोहरा जी, या ही सोच में बैठा था मैं। हाँ, हाँ, तो या सोच तो रात ने सोचता रहिए, ये दिन में तो काम कर ले, काम पर आ रहा होगा। ठीक सै बोहरा जी। पैसे लेता होगा ना इसके बदले? हाँ, हाँ बोहरा जी। लाग जा फटाफट। कर ले भाई, कर ले, कुछ ना धरया सोचण में। के बात, न्यू मुंह क्यों लटका राख्या है? मन्ने तो ना लागता बोहरा आपां ने और रुपये दे देगा। क्यों, के बात? उसकी बात तै इसा लाग्या मन्ने आज। आपने लाग्या है न्यू, एक बार मांग के तो देखो। मांग के के देखूं? उसकी बात तै मन्ने इसा लाग रहा है, पहले पीसे ले राखे हैं, वो ही मांगण ने हो रहा है। एक बार मांग के तो देख ल्यो, के बेरा आपने लाग रहा हो न्यू, पहले भी तो दिए हैं उसने रुपये। बिना मतलब कदे ना दे वो पीसे, जब मतलब हो जब दे सै, वो तो सीधे मुंह भी बात ना करता। तो फिर किसी और धोरे तै ठा ल्यो रुपये। तो किस धोरे ठा ल्यूं? सबने बेरा दिहाड़ी मजदूरी करणी आदमी है, कित्ते देवेगा यो? एक बोहरा ए है, जाका हाथ पां जोड़ के पीसे ले ल्यूं हूँ, अर वो भी न्यू दे दे, इसका काम करूँ हूँ, ना कौन है देणिया मन्ने। लोन ठा ल्यो ने। किस पर ठा ल्यूं लोन? जमीन तो सै वा। अरे 1 बीघा जमीन है, कौन देवेगा लोन आपां ने? बैंक आले साफ नाट जाएंगे। स्याणा, रुपये तो करने पड़ेंगे, नहीं ज्यूकर आप फंस रहे हो ना दुनियादारी काम में, न्यू ही योगी फंस जाएगा। अर योगी का तो आपने बेरा ही सै, पढ़ाई में कितना होशियार सै, कोचिंग करवाणी जरूरी है, अर नौकरी मिल जाएगी तो अपने दिन सुधर जाएंगे। वो तो मन्ने बेरा स्याणी, नौकरी मिले पाछे आगे आने वाली पीढ़ी का भी सुधार हो जाएगा। पर करूँ के, मेरा तो समझ तै बाहर हो रहा है, कित तै ल्याऊँ इतने पीसे? तो एक काम करो, मेरा यो मंगलसूत्र गिरवी धर आओ। किसी बात करे तू, मंगलसूत्र ने गिरवी धर आऊँ? बावली हो रही है तू। मैं कर रहा हूँ कोशिश पीसे की, मिल जाएंगे, कर लूँगा मैं बात। पर तू बावली ना होवे, यो काम मैं कदे भी ना करूँ। अर कोशिश करण लाग रहे है ना, अपने योगी ने बढ़िया कोचिंग दुआऊंगा, चिंता ना करे। कित तै ल्यावैगा यो पीसे? भाभी। हाँ। वो भाई तै पैसां की बात करी के? हाँ, कर रहा है तेरा भाई पैसां की कोशिश, हो जाएंगे। ओ भाभी, मैं न्यू कह था कि फार्म निकल रहे हैं इब तो, और 6 महीना बाद उनका पेपर भी है, कोचिंग ले लूँगा तो बढ़िया रहेगा। हाँ, तो कोई बात ना, तू फार्म तो भर, 2 दिन बाद में फिर कोचिंग की भी देख लेंगे। ठीक सै भाभी, जरूर कर दियो पीसे, हैं? क्यों चिंता करण लाग रहा है इतनी? तेरा भाई सै ना, आप कर देगा वो। ठीक सै भाभी। अपनी पढ़ाई में ध्यान दे बस तू, और तो सारे काम देखे जागे, हो जाएंगे। पढ़ाई मेरी बढ़िया कर रहा हूँ भाभी मैं। हाँ, बस तो तू अपनी तरफ तै पूरी कोशिश करता रह, और घर की पैसा पैसा की तो मत सोचा कर घणी। हाँ, कोचिंग ले लूँगा तो न्यू है भाभी, पक्का लाग जाऊँगा। बस यो ही चाहिए, या आस है, बस तू लाग जावे। ठीक सै तो भाभी, कहिए भाई ने पैसां की। ठीक सै, पढ़ ले जा। दूध लेके आऊँ के? ना भाभी। रोटी खा ली फिर? खा ली थी रोटी। सुणै है के? हाँ। ले 100 रुपये लिए, काम पर जाऊँ मैं फिर। के करोगे 100 रुपया का? शाम ने तू ही तो कह दी सब्जी ल्या के दिए तड़के आमते टेम। ना ना, चटनी बना लेंगे आज, फेर देखांगे सब्जी की तो। ठीक सै, तो फेर ले मैं जाऊँ हूँ, वार हो रही है। वो रुपये किमे घाल ली सै। रुपया की करूँगा बोरा जी तै बात आज, जै किमे कर देगा तो। आज बात कर ही लियो, ढील ना दियो। योगी आया था, मेरे तै बताण लाग रहा था। के कहा था? अक भाभी, फार्म निकल रहे हैं और मन्ने कोचिंग करनी जरूरी है। अच्छा। हाँ, मेरी मेहनत पूरी है और मैं कर लूँगा ना तैयारी, तो मैं नौकरी पक्का लाग जाऊँगा। ठीक सै स्याणी, दिखा बोरा जी आगे हाथ पा जोड़ूंगा, जब मान जाएगा तो। मैं भी चाहूँ नौकरी लाग जाए योगी, बढ़िया काम हो जाएगा। न्यू सै, मेहनत तो उसने पूरी कर रखी है, पैसा के कारण रह जाएगा। ना ना, कोशिश करूँगा, पीसे के कारण ना रहने दूँ भाई ने। ठीक सै। ठीक सै, फिर चालूँ हूँ मैं। जाओ। जनक, ओ जनक, सै के घरां? हाँ जी, आ जाओ। जनक कोन्या जी घरां? ना, वे तो इब 10 मिनट पहले बाहर नै गए हैं। अच्छा। हाँ जी, कोई काम था के? काम तो के था जी, मैं आज किते बाहर जावा था, मैं खाली घरां ए बता जाऊं जनक ने, खेत में के के काम करना है। जी, वे तो गए, आप फोन करके बता दियो काम। ठीक सै। आप बैठो, मैं चाय बना के ल्याऊँ। चाय? हाँ, चाय तो बना ल्याओ, चाय तो पी लेंगे। अरे जनक, तो तने कदे बताए भी नहीं, इतनी सुथरी बहू ले रहा है। हम भी दर्शन कर लेते, गरीब हो गए। अरे तो होते रहेंगे। बोरा जी घर नै आ रहे हैं, करके देखूं बात पीसे की, के बेरा हाँ कर ही ले। बोरा जी, मन्ने किमे बात करनी थी आप तै। बात करनी थी? बोलो, के बात करनी है? आपकी मदद चाहिए थी। मदद? मैं आपकी के मदद कर सकूं हूँ? बोरा जी, हम गरीबां की तो आप ही मदद कर सको हो। ना ना, किसी बात करो हो आप, जिसे हम सां। अर चलो फिर भी बताओ, जब हमारे लायक कोई सेवा होगी तो बिल्कुल आपकी सेवा करांगे। बताओ। वो किमे रुपया की जरूरत थी, उनने आप तै बात करी होगी ना? ना ना, उसने तो पीसे खातर कोई बात ना करी। और वैसे पीसे तो आपने पहले भी ले रखे हैं मेरे धोरे। बोरा जी, हमने ले रखे हैं, वो तो हमने बेरा है, अर थारी पाई पाई चुका देंगे, पर इब हमने और पीसे की जरूरत सै। और पीसे? कितने के चाहिए? लाख रुपये चाहिए। लाख रुपये? मैं तो सोच्या आपने मेकअप मुकअप खातर, टिक्की बिंदी खातर चाहिए होंगे 10-5 हजार रुपये। लाख रुपये तो जी घणे हो जाएंगे। वो देवर की कोचिंग करवानी है और उस खातर चाहिए। पर जी, लाख रुपये तो। देख लो जी, हम गरीबां कानी भी। चलो फिर, आप कानी देख के थोड़ा विचार करूँगा पैसा का, लेकिन टेम पर देने पड़ेंगे। हाँ, हम टाइम पे पाई पाई चुका देंगे आपकी। चलो फिर, मैं इस बारे में सोचूंगा। बताइयो जरूर। बिल्कुल बताऊंगा, और जल्दी ही बताऊंगा। बहुत बहुत धन्यवाद आपका। ल्यो जी, बाकी चाह आपने बहुत बढ़िया बना रखी जी। फेर आऊंगा कदे चाह पीण। जी बिल्कुल। रुपये टेंशन ना लिए, मैं जाते विचार करके बता दूंगा आपने। वह तो न्यू कहवे थे, रुपये ना देवेगा, यो तो बहुत अच्छा आदमी है। चलो, रुपया की तो बात बनी। पीसे देण में फायदा है तो। जनक ने कदे बताई भी कोन्या अक इतना सुथरा माल घरां लको राख्या है। एक साल हो गया जनक ने मेरे धोरे, कदे ल्याया भी ना उड़े। चलो, इब कोई ऐसा जुगाड़ लगाऊं हूँ कि जनक इसने उड़े ल्याण पर मजबूर हो जा। और एक बार या उड़े आगी, तो पीसे तो मैं आप वसूल कर ल्यूँगा। इब इसके पीसे का इंतजाम करूँ। हवा सिंह है? हाँ, बोलो जी। जनक ने बुला एक बार। जनक है? जनक है? उरै आ भाई। हाँ जी। बैठ। हाँ, हाँ, बैठ, बैठ। हाँ, बोल। भाई जनक, एक बात बताऊं, जब तै तन्ने तेरे घर की परेशानी बताई है ना मेरे ताईं, मेरा दिल तो एकदम पसीज गया। अर तेरी लगन अर मेहनत ने देख के मन्ने यो फैसला करया कि मैं तेरी मदद करूं। लगन मेहनत देख के? हाँ, हाँ, लगन मेहनत देखी ना। बोहरा जी, मैं आपके काम कर करके सारे पीसे तार दूंगा, बस इब का मेरी मदद कर दो। मन्ने लाख रुपये की जरूरत सै, भाई कोचिंग पर भेजना है, लाख रुपये दे दे बोहरा जी। अरे तो चिंता करने की क्या जरूरत सै, जब बोहरा जी ने लाख रुपये की हाँ भर दी तो देवेगा। अरे एक बात और सुन, बालकां ने कदे पैसे धेले की, किसी चीज की जरूरत पड़ जा ना, बेझिझक कह दिए मेरे ताईं, बालक दुख नहीं पाने चाहिए, ठीक सै? ठीक सै बोहरा जी। हवा सिंह? हाँ बोहरा जी। लाख रुपये दे छोरे ने। देख लियो बोहरा जी, इसने पिछले भी ना तारे हैं। कोई ना, के किते दूर थोड़े अपने धोरे आवे है, तार देगा सहज सहज। ठीक सै बोहरा जी, आपका बहुत बहुत धन्यवाद, आपके पाई पाई चुका दूंगा। कोई ना, कोई ना, समझूं मैं तेरी मजबूरी ने, जा इब। अरे काम कर लिया कर ढंग से। ठीक सै भाई। कोई ना, आज जितना होग्या, होग्या, इब घरां जा, देख दिन छिपण आला है। ठीक सै बोहरा जी। बोहरा जी, इसी मदद साधणिया तो कोन्या आप, किमे न किमे चक्कर जरूर सै थारो। अरे तन्ने ना बेरा मदद किस खातिर करी है मन्ने। हाँ तो बोहरा जी, वा ही तो बताओ, इसी के चीज सै? अरे तेरे ताईं बताऊं के, तेरे ताईं सीधे दिखाए ल्याऊंगा। अर जे इब बता दूंगा ना, तो रात ने तन्ने नींद ना आवैगी। तन्ने एक दिन ले चालूंगा। अब बोहरा जी, किमे सै गड़बड़ी भाई। कोई ना, चाल। चलो तो जी, हाँ बोहरा जी। आ गए जी? हाँ, आ गया। वो बोहरा जी आए थे के घरां? हाँ, आए थे घरां, और मन्ने रुपये की बात करी थी। हाँ, वो तो मन्ने बेरा है, जब तो उसने मेरे ते पीसे दे दिए। दे दिए पीसे? हाँ, ये ले। चलो, बढ़िया सै, इब योगी की कोचिंग हो जाएगी और सारे काम सही हो जाएंगे। या बात तो तेरी ठीक सै, पर तन्ने उसते पैसा की बात करने की के जरूरत थी? मैं कह देता, मैं पूछ लेता देवेगा कि ना देवेगा। बात तो एक है, आपां ने जरूरत थी पैसा की, वे गए मिल। वा बात तो ठीक सै, पर तेरे बात करण में, मेरे बात करण में फर्क होवे सै। अच्छा चल छोड़, नू बता, ब्याज बट्टे की के कह के गया है? वो तो नू कह के गया था, टेम के टेम रुपये लौटाते रहियो, थमने पहले भी ले राखे हैं, उनका भी हिसाब करना है। वो ही तो, मेरे तो स्याणी नू बात समझ में ना आ रही, यो इतना पीसा सिर हो गया, यो कुकर तारूंगा मैं? या बात छोड़ो आप, और शुक्र मनाओ पीसे मिल गए। इब कोचिंग ले लेगा और नौकरी लाग जाएगा, कर्जा भी उतार देगा और सारे काम सही हो जाएंगे। देखो भगवान कद सुणे म्हारी, जो योगी नौकरी लाग जा तो सारा काम हो जा बढ़िया। सुनेगा, भगवान भी सुनेगा, के सारा म्हारे गैल लाग रहा है। किन्ने जा रहा है योगी, पढ़े है कि किते? कित जावे है वो, बाहर तो जाता ही कोनी, पढ़न लाग रहा है। तो बता दे उसने, न्यू पीसे ले आया तेरा भाई। थम दो ये रुपये। अरे तू कर लेती बात। उसने खुशी मिलेगी कि मेरा भाई लेके आया है। ठीक सै तो। देख, ध्यान तै जाइए दाऊ, और ध्यान राखिए अपना। ठीक है भाभी। शहर का काम सै, इसे ही बालक रहे हैं उड़े, कदे तेरा ध्यान भटक जा, पढ़ाई में राखिए अपना ध्यान। ना भाभी, थम चिंता ए ना करो। सही कह योगी तेरी भाभी, गलत व्यवहार में ना पड़िए भाई, और पढ़ाई पे पूरा ध्यान राखिए। और ये ले तेरी फीस के पीसे, बड़ी मेहनत तेरा भाई करके लाया हूँ बैठे। ठीक सै भाई, चिंता मत करो, इब नौकरी लाग के ही आऊँगा। तेरे पे आस सै भाई। ठीक सै भाई, चालूँ मैं। ठीक सै, ध्यान राखिए अपना। ठीक है भाई। और बीच बीच में फोन करता रहिए। ठीक है भाभी। तेरा जी करे माँ बीच का आ जाइए। ना भाई, इब मैं तैयारी करके नौकरी लाग के ही आऊँगा। ठीक सै भाई। ठीक है भाई। मेरे तो चिंता हो रही है। चिंता तो मेरे हो रही है। आज तै पहले अकेला मैंने किते भेज्या नहीं हो। या ही सोच मेरे है। हे भगवान, ध्यान राखिए मेरे भाई का। यो ठीक काम करया तन्ने, छाया में खड़ी कर दी गाड़ी, ना घाम में बड़ा है, बैठे भी ना जाए फिर। छाया देख के ही रोकी बोहरा जी। अच्छा बोहरा जी, जनक के घर ने के करना आया जो? जनक तो अपना वो फार्म पे जाता दिख्या था मन्ने। अरे बावली बूच, जनक ने कौन देखण आया है अड़े? जनक ने तो तेरे बरगे देखे हैं। मैं तो अड़े एक और सौदा देखण आया हूँ। उरे के सौदा देखण आए साहब? अरे तू मेरी गैल आ, तू देखेगा ना, तेरी आंख पट्टी ही पट्टी रह जाएंगी। देखिए बोहरा जी, किमे और मत पड़वा दियो थम। आजा। या है देख असली चीज। आजा। जी आप? आप तो दोपहरी में काम में लाग रहे हो। काम तो जी करना पड़े है। जी मैं तो न्यू कहूँ, आप दोपहरी में काम ना करया करो, काले हो जाओगे। और मैं तो न्यू कहूँ, हम काम में ना करया करो, आप तो आराम तै बैठण के हो, काम करण खातर थोड़े बणे हो। जी, इसी कोई बात कोनी जी, आप किमे काम आए थे के? ना ना जी, काम तो कुछ ना था, आपके बारणा आगे जा था, मखा आपके हाथ की चाय पी जाऊं। ठीक सै, थम बैठो, मैं चाय बनाऊं। और जब तकलीफ होती हो तो रहने दो, टाल कर दूंगा। ना ना, तकलीफ की कोई बात कोनी, मैं बनाऊं। आ जाओ, बैठ जाओ। बना लो थोड़ी थोड़ी। बता फिर, सै क ना बढ़िया माल है? माल तो बढ़िया सै, पण जनक ने देख्या सै, या बहू तो बहुत सोहनी सै। अरे या बात तो मेरे खटक गई। अक लंगूर का हाथ में अंगूर क्यूकर आ गए? वा तो बात ठीक सै, पण थम उरे के तरह भटक रहे हो? अरे भटक्या है तो मिला है के मिलना हो, घर बैठे थोड़े मिले है। मैं कुछ समझा कोन्या बोहरा जी। अरे तू बालक सै इब्बे, धीरे धीरे सब समझ जाएगा। ठीक बोहरा जी, देखां किसा समझाओ सो, कदे उरे लठ ना पड़ी। मेरी गैल आ रहा तू, चिंता करने की जरूरत कोनी। ल्यो जी, इनने दो पहले। थम ले ल्यो ना बोहरा जी। अच्छा सुनो। जी। वो मैं न्यू कह रहा था जी, साथ बंदा आ रहा है, किमे नमकीन बिस्कुट ले आते। ना, बिस्कुट नमकीन तो कोन्या। कोन्या? चलो रहने दो फिर, चा पी लेंगे। बैठो, खड़े क्यों रह गए? ना, थम पियो चा, मैं इतना काम कर लूँ। बोहरा जी, मरवाओगा थम एक दिन, दिख गया ढंग। अरे, न्यू तो धीरे धीरे बात बण्या करे। तेरा भी डर खोल दूंगा, मेरे साथ आए जागा तो। देख बोहरा जी, अर जनक आ गया ना, फिर दिखा देगा अपने। ओहो, जनक की क्यों चिंता करे है? जनक अपना धोरे काम करता होगा। तेरा कालजा ऐसा खोल दूंगा, आग में कुदा दूंगा ना, तो भी पाछे नहीं हटेगा। सै क नहीं बढ़िया माल? माल तो सस्ता है। यो बोरा तो किमे ठीक आदमी ना है, कदे किमे गलत हरकत ना कर दे। अर रपिये भी ले राखे हैं। हे भगवान, बचाइए तू ही। आप जी रपिये रुपये की इतनी टेंशन ना लियो, आराम तै दे दियो रपिये, जो मेरा है वो आपका ही है। मतलब, समझी कोन्या मैं। कोई ना जी, धीरे धीरे सब समझ जाओगे। बाकी हाँ, चा में तो बेरा ना के घोट के बनाओ हो, गजब चा बनाओ। जी बस। और हाँ, जनक तो बेचारा दुखी है, एकला कितना काम करेगा। आप भी हाथ बटवाया करो जनक के काम में, उसने भी आराम मिल जा थोड़ा। हाँ, सोचूंगी जी मैं। करियो मेरी बात पे ध्यान। मैं चलूँ फिर जी? हाँ, ठीक है जी। ठीक है जी, राम राम। मैं ही तो गलत ना सोच रही हूँ, रपिया की भी कह के गए हैं। आप चिंता मत करिए, भगवान ही जाने के अच्छा और के बुरा। के बात होगी, कातरा चिमका हा? ना, किमे बात ना हुई। तो आज तै पहले तो को चिमकी ना नू। बस वो नींद में थी, सपना आ रहा था। इसा के सपना आ रहा था, मन्ने बता दे। छोड़ो, आप बताओ, चाय बनाऊं? वो मैं नू कहूँ था, बोरा जी ने काम बढ़ा लिया, तो ये बोरा जी ने भी आदमी की जरूरत सै, तो फिर मैंने तो या सलाह करी है, तू चाल पड़िए मेरे गैल, दोनों जने रल मिल के काम कर लेंगे, और फिर आपां ने भी जरूरत सै काम की, इस बहाने बोरा जी के पीसे भी उतर जाएंगे। सही कहो आप, जो आपने ठीक लागे वो कर ल्यो। अर ऊँ भी मैं घर अकेली रहूँ हूँ। पर यार, मैं तन्ने दुखी ना करना चाहता काम करके। अच्छा, अर आप एकले दुखी हो रहे, उसका किम्मे ना। बढ़िया सै, दोनों रल मिल के काम कर लेंगे, आमदनी किमे न किमे बढ़ जाएगी अर कर्जा तावली उतर जाएगा। हाँ, ठीक है, या बात तो ठीक सै। तो फिर कल चलांगे दोनों जने। ठीक सै। सुबह बखत तै कर लिए अपना उठ के काम कुम। हाँ, आप उसकी चिंता ना करो, मैं आपे कर लूँ काम। अरे मैं चाय बना के ल्याऊँ हूँ। हाँ, थोड़ी पत्ती फालतू गेरी है, थोड़ा सिर भी दुखा आज तो। ठीक सै। हेलो, राम राम भाई, राम राम। और योगी, पढ़ाई किसी चाल रही भाई तेरी? अच्छा, पेपर दे के आया है, बताई नहीं तने। अरे तो पीसे पासे मंगवा लिया करे, आण जाण का किराया भी लागता होगा। अच्छा ठीक सै भाई, तो किसा होया पेपर तेरा? अच्छा रे, ले आ तेरी भाभी बात करने की कहे है। हेलो, राम राम, राम राम। किसा होया पेपर? पास हो जाएगा ना? अच्छा, फिर कब आवेगा? बस हमने वर्दी में ही देखना है। हाँ, सब राजी हैं दाऊ। ना, ना, कोई परेशानी कोन्या। हाँ, दाऊ काम चल रहा है तेरे भाई का। और दाऊ बढ़िया मौज में। हाँ, ठीक सै, ध्यान राखिए अपनो। नू कह रहा है, वर्दी पहर के आऊंगा इब तो। बढ़िया है। पेपर देने की कहेगा, किसा बताओ था? बढ़िया होया है पेपर, जब भी तो कह रहा है वर्दी पहर के आऊंगा। बहुत बढ़िया काम हो जाएगा, नौकरी मिल जाएगी तो योगी ने। हे ऊपर आले, सुणिए, कई दिन ती बैठे हैं बाट में। भाई हवा सिंह, इब का एक काम कर, या फसल तो कट ली है, कट ली है। इब दो एक बीघा में सब्जी बो। सही कहो सो बोहरा जी, मेरे भी मन में नू ही थी। अर बिना खाद बीज की बो, अपने घर खातर कम तै कम। राम राम बोहरा जी। राम राम, राम राम। हाँ भाई जनक, सुणा, क्या हाल है? ठीक सा बोहरा जी। ओ बोहरा जी, आप कहो थे ना, आदमी की जरूरत सै काम करण खातर, तो हमने भी काम की जरूरत थी, तो मैं अपनी घरआली ने ले आया। नू सोच्या, दोनों रल मिल के काम कर ल्यांगे। हाँ, हाँ, बढ़िया है काम करया है तो। मन्ने माणसां की जरूरत थी, तो हम दोनों मिलजुल के काम कर लियो ओड़े खेत में। अर मन्ने तो फिर थारी भलाई की ए सोची है, अर आज ताईं सोचदा ए आया सूं। क्यों? हाँ, हाँ, बोहरा जी, आपने तो सदा ही म्हारा भला सोच्या है। हाँ, तो ठीक सै फिर जनक, तन्ने तेरा काम का बेरा है, खेतां में के करणा है, अर इसने मैं काम समझा दूँ हूँ। न्यू सै भीतर का झाड़ू पोछा चाह पाणी का कर लेगी, बाहर का काम इस पर ना होवे। कर लूंगी मैं बाहर का काम इनके साथ लाग के। हाँ, हाँ, ठीक सै। बाद में बाहर का हो तो बाहर का कर लिए, भीतर भी तो घणा ए काम रहवे है। ठीक सै बोहरा जी, मैं करूँ खेत का काम। हाँ, कर ले तू, इसने मैं समझा दूंगा। ठीक है। जा। अरे हवा सिंह, तू जाके एक ठंडा लेके आ जल्दी, जा। ना, ना जी, मैं ठंडा ना पीऊँ। कमाल कर रहे हो जी, आप पहली बार फार्म पे आए सो, आपने ठंडा भी नहीं पियाऊंगा? ठंडा तो पीणा ही पड़ेगा आपने। मैं ठंडा ना पीऊँ, आप मेरा काम बता दो, मैं काम कर लूँगी। चलो ठीक है। हवा सिंह, वर्करां ने पकड़ के सारा काम कंप्लीट करवा, ठीक सै? ठीक सै बोहरा जी। जा। और वैसे जी आपने ठीक फैसला लिया है, दोनों धणे फिर मिलजुल के न्यू सै बढ़िया काम चल जाएगा थारा भी। काम बताता हूँ। हाँ, चल, चल। या देख, या तो रसोई है, अर यो बरंडा है, यो कमरा है। थकावट हो जाए तो इस कमरे में आराम कर लिए, अपना ही घर समझ इसने, ठीक सै? घर की ढाल रहिए, शर्माइए मत ना, कदे शर्मा जा ने। ना, ना, बस यो भीतर का इतना ही काम है। हाँ, तू इतना कर लेगी, मन्ने उस में संतुष्टि है। और कोई बात ना समझ में आवे, मेरे तै बूझ लिए। हाँ, और ये आपके दोस्तां खातर चाय वाय? ये कोई ना, कहे तो बणा दिए एक आध बार, ना मना कर दिए, मैं कह दूंगा इनने, ठीक सै? ठीक सै। जा, देख ले किचन में। जी, मैं उनके साथ बाहर का ही काम नहीं करवा दूँ? ओहो, मन्ने तू काम खातर थोड़े बुलाई सै आड़े, तू काम खातर थोड़ी बणी है बावली। या बात मन्ने तेरे ताईं उस्से दिन कही थी, तू आराम कर बस। ठीक सै जी, मैं कर लूँगी काम। ठीक है, कर ले। झिझक मान्ने इब्बे तो, खैर, थोड़े दिन में खुल जाएगी। पाणी ल्याऊं के? पाणी काम चाहिएगा, पी लेंगे पाछे। एक बात कहूँ? हाँ। यो बोहरा मन्ने किमे ठीक आदमी ना लाग्या। के बात है? बेरा ना, इसका देखण का नजरिया और बात करण का तरीका अलग ही है। के बात है? तू नू का तरह है? स्याणा, बार बार नजदीक आणा, अर बेरा ना उसकी बातां तै नू ही लागे है, जणू गलत हो वो। ना, ना, वो रुपया का मामला में तो थोड़ा हरामी सै, ना ऊं तो ठीक लागे है वो। वो भी वो आपके पीछे तो दो बार घर ना आ लिया। फिर के बात होगी? तन्ने ही बता दी थी या बात तो, और वो भी फिर उसने बताई थी मेरे तै कि भाई घर आ गया था। अच्छा, उसने बताई थी या बात? हाँ, कोई बात सै के? ना, ना, किमे बात कोन्या। ठीक सै तो कर ले तू काम। काम तो के, पहले मैं भी दिखाऊं, भीतर कोई देखूंगी। आंधी चालण लाग रही है, सारा रेत भर गया होगा घर में। कर ले तो, ले मैं कर दूंगा इसने तो गरम पाणी में। हाँ, ठीक। के देखो सो बोहरा जी? अरे के सै आड़ै, और किमे देखण नै सै? इब थोड़ी फार्म पर रौनक सी होई है, ना तो बंजड़ पड़्या था। देख ले तू भी, नंगारी कर ले। अरे तो बोहरा जी, थप्पड़ मार के बताओ साहब भी। अरे तो तू बीच में बोलै ही इसे ढाल है, चमकाए दिया जमा। देखियो, जनक भी अड़े ही है, कदे देही तुड़वा ल्यो, खुद की भी तुड़वाओगा और साथ लग के मन्ने मेरी भी तुड़वाओगा तुम। जनक ने के मानू हूँ मैं? जनक ने तो मैं इस तरह बाहर काढ के फेंक दूंगा, जणु दूध में तै मक्खी। देखता जाए तू। जनक, आड़ै। हाँ बोहरा जी। तू न्यू कर, इस काम नै तो छोड़, अड्डे पर जा और स्प्रे दवाई लेके आ। इब के ना बाड़ी बोवांगे, बढ़िया सब्जी बोवांगे। एक स्प्रे तो पहली मारनी पड़ेगी और फिर हाथों हाथ स्प्रे चालती रहेंगी। न्यू कर, उसके विनोद के जाकर मेरी बात करवा दिए और न्यू सारी दवाई दे दे, जो भी बाड़ी बोया करें, मन्ने बता रखे उस ताईं। न्यू है बोहरा जी, कल घर आते आते टाइम ले आऊंगा। अरे काल कुल किसने देख्या? तू इब बाजार जाकर लिया, सारे खेत बवा रखे, ये पड़े कर कर बाड़ी बोवेंगे, क्यों लेट होए? जा इब्बे। सही कह रहे बोहरा जी, इब्बे जाके लिया भाई। ठीक सै भाई, ठीक सै बोहरा जी, जाऊँ हूँ मैं इब्बे। हाँ जा। जा जा, और के लेट भाग भाई फिर। बोहरा जी, मैं न्यू कहूँ था, तमन्ना ने मेरे गैल लिया जाऊँ हूँ, घरां छोड़ जाऊँगा। अरे किसी बात करे, घरां जागा, फिर आओगा, फिर दवाई लेण जागा, आधी रात करेगा के? इब्बे घणा ए दिन पड़्या है, दवाई लिया और पाछे घरां चल्या जाइए, जा। ठीक सै बोहरा जी। जा जा, लेट हो जाएगा ना तो। सही करया बोहरा जी, यो तो अच्छा मोर्चा मार दिया आपने तो। अरे मोर्चा मारया कड़े है इब्बे, तू न्यू कर, बाहर निगरानी कर, मैं भीतर जाकर मोर्चा मार दूं हूँ। के करवाओगे बोहरा जी, मरवाओगा के? अपनी आंखें देख के ही काम काढ लियो, नहीं वो लठ पड़ेंगे अपने। अरे डरपोक आदमी, तू बाहर निगरानी रख, मैं आप सुलट लूंगा भीतर। भीतर ना आण दे किसे ने, ठीक सै? अरे मरवाओगे बोहरा जी, मन्ने दिख गया ढंग थारा। तमन्ना, एक काम करे, इसने तो छोड़ दे और भीतर बेड की बेडशीट चेंज कर दे। शाम ने मेरे कुछ दोस्त आवेंगे, तो थोड़ी भीतर की सफाई कर दे, जा। झाड़ू निकाल लूँ, फिर कर दूँगी। कोई ना, या बाद में कर लिए, इब्बे तो घणा ए दिन पड़्या है। भीतर कर दे, वो बेडशीट ठीक कर दे, जा। ठीक है, करूँगी। अरे सुन, ये सब तो पाछे ठीक कर लिए। किमे काम था के आपने? अरे काम के था, तू थोड़ी देर मेरे धोरे बैठ। आप बाहर जाओ, मैं आप पे कर लूँ काम। अरे बाहर जाण खातर थोड़े आया हूँ, मेरी बात तो सुनाएगी तू, बैठ। तुम क्या करण लाग रहे हो? चुप। मन्ने जो इतना खर्चा ठा रखा थारे पे, पैसे दे रखे, ये न्यू ही दे रखे हैं, इन्हें वसूल नहीं करूंगा। किसी बात कर रहे हो आप? म्हारे तो न्यू रुपये दिए थे। गरीब आदमी की मजबूरी का फायदा मत ठाओ। अरे गरीब कित सै तू, इतने सुथरे सुथरे कपड़े पहरण लाग री, इतनी सज धज के रहण लाग री, किस खातर करे है यो सब? मन्ने बेरा है, मन्ने रिझावण खातर करे है तू ये सब, है ना? मन्ने छोड़ दो, मन्ने बाहर जाण दो। अरे तू मेरी बात मान ले, थारे ऊपर इतना कर्जा चढ़ रहा है, सात जन्म में भी ना उतरे थारे तै। लेकिन तू चाहवे तो इस कर्जे ने तार सके। हम आपकी पाई पाई तार देंगे, पर यो काम ना करो। मन्ने जाण दो, बाहर जाण दो मन्ने, आपके आगे हाथ जोड़ूं। तो राजी खुशी ना माने तो जबरदस्ती करवा के रहेगी। बाहर जाण का एक तरीका है बस, चुपचाप मेरी बात मान ले और आराम तै बाहर जा। किसे ने कुछ बेरा ना लागे। बोरा। बोरा। का खिंच है? बोरा, मैं तेरे पाप की इसी सजा दुआऊंगा, याद रखेगी तेरी रूह। बस, रो मत ना, आ गया ना मैं। ये सब मेरी गलती है, तन्ने काम पर नहीं ल्याणा चाहिए था। मेरे साथ में। चल। तन्ने सब पता लग जाएगा इब। मन्ने कुछ ना करया। कुछ ना करया ना, यो देख। यो क्यों बांध राख्या है म्हारा? यो तो इबी पेड़ कै बांध्या है, जल्दी जेल की सलाखां के पीछे बांधूंगा थम दोनों ने। इसते पूछ ल्यो, मन्ने कुछ ना करया। कुछ ना करया, वो तो इबी पता लग जाएगा। भाई, इसे ना करया सब कुछ, मैं थाने नाटण लाग रहा था, मेरे मुंह मत द्यो। मन्ने कुछ ना करया इंस्पेक्टर साहब, मैं इसने नाट्या था, किसी भाण बेटियां ने मत छेड़ो, फिर भी नहीं मान्या यो, मन्ने उरे खड़ा कर गया यो, अर मेरा नाश करवा दिया, अब मैं बदनाम करवा दिया तूने बोरा। अरे वासिंग, झूठ क्यों बोला है तू? यो झूठ नहीं बोल रहा, सच बोल रहा है। और यो ही सबूत बहुत सै तन्ने जेल की सलाखां पीछे पहुंचाण खातर। देवर, इसने तो वो काम कर दियो, अमीर की मंडेर पे बैठो कागलो भी मोर लागे, अर गरीब को भूखो टाबर रोटी मांगतो भी चोर लागे। पीसे ही तो उधारे लिए थे, इज्जत गिरवी ना धरी थी। चिंता ना करे भाभी, इसके गुनाह की इसने इसी सजा मिलेगी कि यो इसा करती हाणी 100 बार सोचेगा। हाँ, इसने सजा मिलनी चाहिए, मिलनी चाहिए इसने सजा, ताकि जो मेरी गैल होया है, यो और किसी गैल ना करे। माफ कर दो मन्ने साहब। तेरे गुनाह की कोई माफी नहीं। हवलदार, इसने गेर जीप में। इंस्पेक्टर साहब, मन्ने तो खोल दो, मन्ने के करया सै? तन्ने एक शर्त पे खोलूंगा, तन्ने इसके खिलाफ सरकारी गवाह बनना पड़ेगा। इंस्पेक्टर साहब, मैं गवाही देने खातर तैयार सूं, आप जठे कहोगा ना, मैं उठे खिलाफ गवाही दूंगा। उड़े जीप में जाके बैठ। देवर, हमने गर्व सै तेरे ऊपर, जो उम्मीद तेरे ते लगाई थी ना, वे तन्ने म्हारी पूरी करी है। हाँ भाभी, ये अपने दुखां के दिन कट गए, ये अपने सुख के दिन आवेंगे। आज के बाद थमने कोई दुख ना होने, थमने जितने दुख देखने थे, देख लिए। और देख, तेरा देवर पुलिस में अफसर लाग गया। देख्या साणी, मन्ने मेरे भाई पर गर्व था, अर आज पुलिस आला बन गया। माँ, छोड़ दे बस, मैं मरूंगा जाके, बस छोड़ दे। तू जा कित गई? अरे, क्या हो गया, क्या हो गया बेबे? बेबे, कोई काम सै ना तो मन्ने बता दे, मेरे छोरे ने नहीं। भुआ, मैं काम की कोनी कहंदी। और बेबे, तू तो ऑर्डर चलाण लागी के मैं? इसमें ऑर्डर आली कौन सी बात होगी? वो सवेरे तो कॉलेज में गया था, लेकिन दिन में मन्ने देख्या था खुद अपनी आंख्यां तै घर तै बाहर गया वो। देख लिया भाई, इब लग तै या काम काम की कहा करदी, इब चोरी भी सिर लगाण लागी। अरे तेरा बाबा ताई चाय दे के आया होगा ना? दे के आया था बाबू, 6 बजे सी। अरे तो 6 बजे दे के आया था, 9 बजण ने जा रहे हैं, के होता एक चाय तै? तो बाबू उरे आके ही तो पीवेगा, आण आला ही होगा बाबा। भाई बूढ़ा आदमी सै, कम तै कम चार पांच चाय तो देणी ही चाहिए दिन में। ठीक सै तो इब पी लेगा आके। हाँ, कह दे बोड़िया ने बना दे। अरे भाई किशन। बाबू, आ जा। गैल तो भाई उसने नोहरे ने ठीक करवा, कुतड़े तंग करे हैं रात ने। छड़ी लगाई थी रे बाबू ते। भाई छड़ियां ने कोन छोड़े योगी। अरे योगी इब का भाई, ये सरसम का पैसा आ गया है, फिर जाल ये लगवा देंगे चौगरदे। अरे एक बार भैंस ने ढंग ते बांध्या करो भाई। और ढंग ते बंध रही थी भैंस तो बाबू। खुलागी, तंग कर दिया, वाल बांधण सै, ध्यान रख्या करो। मधु बांध के आई थी। बांध के तो आई थी। बेटा ढंग ते बांध्या कर देख के। भाई कोई सा बांधो, पर उनने ढंग ते बांध दे, मेरे के काबू में आवै सै ये भैंस। वा भैंस भी इसी है बाबू, मरखणी है, मारण आवे है वा। अरे के मैं मरखणी कोनी भाई, डांगर तो सारे इसे हो हैं, थोड़ा बहुत तो झिझकेगा। झिझकै कोनी बाबू, आ मरखणी सै अर मारण भाजै सै। कल मेरा ही पां काट दिया हुंदा। ये तो बेटी डांगर ढोर नै खोलै तै के डंडी डंडी साथ राखणी चाहिए, मार दे, धमका दे। भाई योगी, सुबह सुबह बहू के गेल्या तू जाया कर। ठीक सै बाबा, काल तो मैं चल्या जाऊंगा। मैं तो सिरसों की लावणी जब बखत तै खेत में निकल्या करता, इब गेहूं की बचगी, वा तो रैपर तै ही करवाणी है। अरे खेत में भाई पाछै चल्या जाया कर, सवेरे जाके न्यू सै बुढ़िया साथ मदद करवा दे, एकली काबू में ना आवैं डांगर। ठीक सै बाबू। हाँ, अरे न्यू करो, वो चर चुर लिए होंगे, जाकर खूंटे खाटे बदल आओ उनके अर पाणी प्या आओ, जाओ दोनों जणे। भाई किशन, हाँ, खेती नै डांगरां नै तू भी संभालता रह्या कर, ये बाळक सैं, इननै ना बेरा इतना। संभालूं तो सूं ए बाबू, अर फेर योगी कोई बाळक थोड़े है, दाऊं स्याणा हो रह्या सै, इतना तो आइडिया उसनै भी सै। मन्नै ये बाहर भीतर के भी काम हो जाए, वे भी तो करणे रहे हैं। अरे पिंकी का फोन भी आया था के किशन आजकल में? ना बाबू, इब सिक तो ना आया, कई दिन पहले आया था जब होई थी बात। भाई कोनी बटेऊ गया पाछै छोरी नै तंग राखैं सैं उसके सासू सुसरे। हाँ, तंग तो राखैं बाबू, लेकिन के करां, इब अपणे हाथ में तो कोनी किमे। तो भाई टाइम सा काढ के तू कर ले फोन उस धोरै। करूँगा बाबू, सांझै करूँगा। ठीक सै तो भाई। इब तो मैं चाय पी के खेत में जाके आऊँ हूँ, इतना योगी आ जाए नोहरे में तै, रोटी बणा दे, फेर रोटी खा लिए तू, हैं? ठीक सै, खा ल्यूँगा। मैं खेत में चक्कर मार के आऊँ हूँ, देखां कितना काम बच रह्या है। कर आ भाई। धान तो कदे चमक जाया। चिमक ली, न्यू झिंझ कहेगी तो पार पड़ ली, फेर या कने भी को लागण देना, दे देगी तने दूध इकट्ठा ही, या लकड़ी लिया कर। तो फेर डर लाग, के करूं मैं? अरे तो लकड़ी ले लिया कर, अरे जब झिंझ के जब एक दिया कर इसके। मेरे पै कोनी बांधी जाया, मन्नै तो बहुत घणा डर लागे इसतै, आपे बंधवा दिया करो। अरे घर रहूंगा जद तो मैं बांध दूंगा, पर कदे इन्ने उन्ने गया जब कौन बांधेगा? जद कहूँ हूँ या लकड़ी ले लिया कर, मारणा हो तो धमका दे। ये और भैंस रही ना, आराम तै बांध दूं मैं, एक इसे नै खसी आऊं मेरे गैल तो। नई नई ल्याया हाँ, जद खुट्टे पर रमी ना आया, रंज जाएगी ना जब अपणे किम्मे कोनी कहवेगी। Our new करिए, इन ठाणा में दंताली मार दिए ना, झाड़ू मार दिए तू। ठीक सै, मारूं। ठीक। घरां जाओ तुम? हाँ। ठीक है, चलो मैं भी आऊँ। किमे और करवाणा है तो बता दे इब्बे। ना, मैं आप कर लूंगी और तो, इसे की दिक्कत थी। ठीक सै। बाबू। पिंकी बेटी, न्यू क्यूकर? बताई भी कोनी तन्नै तो। ये के हो गया? रोवै क्यों है बेबे? बैठ, बैठ के बता, के बात हुई? के हो गया? सब ठीक तो सै ना? किमे ठीक कोनी भाई, मेरे सुसराड़िया नै घर तै काढ दी मैं। बोले, तेरा किमे कोनी आड़ै, अपणे छोरा नै लेके लिकड़ जा। अरे बाबू, तेरा जमाई मरे पीछे म्हारा जीणा हराम कर राख्या उननै। ये तो फोन फान तो करती, बतावा ये किशन नै। न्यू किस तरह काढ दी? न्यू क्यों कहे है, किम्मे कोनी तेरा, सब किम्मे है थारा उड़ै। भाई, किम्मे कोनी, अर ना फोन करण दिया, खोस लिया उननै फोन फान भी। न्यू बोले, फोन करने की कोई जरूरत नहीं, आड़े तै लिकड़े जाओ। बाबू, न्यू किस तरह कर सकै हैं वे? बात करनी पड़ेगी उनतै, अर जब ना माने तो माणस कट्ठे करूंगा। मेरी भाण साथ न्यू थोड़े होण देंगे। भाई, यो तो उननै बहुत गलत करया सै कि कोई बोलणिया ही ना मिले उड़ै। हमनै न्यू सोची, बटेऊ गया पाछै अक बाळकां नै परिवार आळे संभाल लेंगे, पर उननै तो भाई संभालणा कड़ै, खराब माटी कर दी बाळकां की। भाई, वे तो घणे खराब माणस निकले। खराब के बाबू, वे तो कति खत्म आदमी सैं। उनके दिल में तो प्यार प्रेम आळी बात ए कोनी। बाजी, राम राम। राम राम बेटा। के हो गया बाबू? अरे हो के गया भाई, तेरी बुआ तंग कर राखी है उड़ै। कम तै कम न्यू सोचनी चाहिए भाई, भगवान नै जो कर दी वा तो कर दी तेरे फूफे गैल। इब तो उननै कम तै कम परिवार का ध्यान राखणा चाहिए। फिर के कर दिया इब उननै? न्यू कह सै घर तै काढ दी, न्यू कह सै तेरा आड़ै किम्मे कोन्या। बाबू, नू किस तरह घर तै काढ सकै हैं बुआ नै? मान लिया फूफा इब इस दुनिया में ना रहा, तो इसका मतलब यो थोड़ी है कि बुआ का उड़ै कुछ ना रहा। जो फूफा का था ना, उस पर सारा हक बुआ का है। आजकल कोई किसे के हक की बात ना करे, our new कहा करे, जिसकी लाठी उसकी भैंस। बोधा आदमी नै कुण जाणै है? ये मेरे कोई आगे पीछे तो दिखदा कोनी उननै, आप धक्के मारे हैं। बेटी, न्यू क्यूकर कोनी तेरा आगे पीछे? इब मैं बैठा, तेरा भाई रहा, तेरा भतीजा अर बहू रही, हम जाएंगे उड़े, तेरे हक की बात हम करांगे। हाँ बेबे, बाबू ठीक कहे सै, हम रहे, हम देवां तेरा साथ। अरे हवा सिंह, बेटा तू बराबर का हो रहा सै, तू क्यों ना बोल्या उड़े? मामा, मन्ने कौन बोलण दी सी, वे सारा मेरे पे जली सी वे। भाई, यो तो बालक सै, इसने तो न्यू सोचा इसकी पैड़ मेट देवां, मारण चढ़ गए सारे, मुश्किल तै बचा के ल्याई मेरे बेटे ने भी। कोई ना बेबे, तू न्यू ना करे, मैं चलूंगा तेरी गैल, मैं तन्ने तेरा हक दुआ के आऊंगा। मैं ना जाऊं भाई उड़े, मैं तो मेरा झोला झंडी आड़े ठा ल्याई। अरे जो थारा भी रहने की जगह है ना, तो रह जाऊंगी भाई, ना तो किते कुएं जोहड़ में डूब के मर जाऊंगी मैं। ए, किसी बात करे सै, इब्बे तेरा बाबू जीवे सै। हाँ बाजी, चिंता ना करो आप, जितने दिन भी रहना है अड़े रहो, यो आपका ही घर है। हाँ और के, रह बेबे अड़े, अर न्यू ना करे, रोवे ना। बेटी, तेरी बुआ ने ले जा भीतर। आ जा बुआ। जा बेबे, मधु के साथ। आज चिंता ना करे, एकली कोनी तू। उन्ने तो एकली समझ राखी हूँ बेटी मैं। अच्छा। हवा सिंह, तू चिंता ना करे बेटा, हम आप कर ल्यां बात, ठीक सै? थाम इतना अड़े रहो। यो तो गलत करया बाबू उनने। गलत? अरे घणा गलत करया है, न्यू करया रे कोई? और के, जे साथ ना राखना था तो इन ते इनका हक दिया हो, ये दोनों माँ बेटे अलग बना के रह लेते। हाँ, इसका हक बना सै वो दे दो, फिर वो क्यूकर रहो? अरे भाई कृष्ण, मन्ने तो शुरू वाले दिन बेरा पाट गया था, अक छोरी की पार तो कोनी पड़े, असली बिघन की जड़ तो इसकी सासू सै। मन्ने तो बाबू वे सारे एक जिसे लागे, कुण सा में दिमाग नाम की चीज कोन्या। मेरा तो जी इसा करे सै, उनका इसा इलाज कर आऊं, वो थाना में घिसड़ते हांडेंगे। अरे क्यां ने इलाज करना है कृष्ण, पिंकी आगी, पाट आगी, इब तो अड़े ही रहने दो भाई। और थमने कोई इतराज सै के? ना, हमने क्या इतराज होता बाबा। तो फिर रहने दो भाई। हाँ, ठीक सै बाबू। रह लेंगा। पिंकी भी अड़े रह खुश सै, और फिर तेरी भी यही सलाह सै, तो रह लेगी, हमने के दिक्कत सै बता। ठीक सै तो भाई। जी बुआ इब अपने धोरे रहेगी? अपने धोरे ही रहेगी, उनकी सासरे आळां ने तो रोला करके काढ दी। नू किस तरह वे घर तै काढ सके हैं? बुआ का भी तो हक है उड़े। और फिर आप उड़े जाके समझाओ उन्हें। समझाण की तो बाबू कवा ही ना था, पर बुआ नाटगी ना, नू कह अड़े ही रहूंगी, राखणी हो तो राखो, नहीं तो भाई बाहर जाऊंगी किते। अच्छा, ये तो करड़ा ही काम हो गया। उन्हें थोड़ी बहुत सोचनी चाहिए। फूफा तो पहला ही कोनी रहा और ऊपर तै वे इसा काम करण लाग रहे हैं। ये तो घणा गलत काम हो गया। जी, यो तो उनने बहुत ही गलत करया बुआ के साथ। क्या हो गया जब फूफा इस दुनिया में ना रहा? बालक तो उन्हें के हैं ये। सही गलत की कौन सोचे है आजकल, सबका अपना अपना लालच और अपने अपने मतलब। वे नू सोचे अक इनका हक देना पड़ेगा इबन तै, इस तै बढ़िया इनने काढ द्यां। नू किस तरह हक नहीं देना पड़ेगा? सीधे सीधे नहीं देंगे तो कानून का दरवाजा खुड़काना पड़ेगा। हक तो बुआ ने उसका मिलेगा। अरे वो सब तो बाद की बात सै, देखी जाएगी। पर तू नू करिए, बुआ जी अड़े रहण आई है ना, तो बुआ जी का ढंग तै ध्यान राखिए, ठीक सै? ठीक सै, इस बात की थम कती भी चिंता ना करो, मेरी तरफ तै कोई भी शिकायत का मौका कोनी मिले थमने। और हाँ, बुआ जी धोरे काम ना करवाइए। मैं पागल थोड़ी हूँ, बुआ पे काम करवाऊंगी, मैं आप कर लूंगी। न्यू सोच लेंगे, अपना माँ नहीं सै तो ये वा ए माँ है अपनी। ना ठीक है, इब मैं जाऊँ, बुआ ने संभाल लूँ, के बेरा चाय पानी की जरूरत हो उनने। संभाल ले। बेटी, इसा माड़ा मन क्यों करे सै? सब ठीक हो जाएगा, भगवान करेगा। अर इब तो तेरे बराबर का छोरा हो रहा सै, पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा। बाबू, के ठीक हो जाएगा? मन्ने उनका खातर इतना कुछ करया, अर इसका बाप मरदे ही उन्हें हम घर तै दबा दिए। उन्हें न्यू कोना सोची अक यो जीवाक बेचारा कड़ै हांडेगा बिराणा बारणा पड़दा। ये तो कोई बात कोनी, क्यों चिंता करे सै? तेरा मन मांगे इतने उरे रह, तेरा भाई सै, तेरा भतीजा सै, भोड़िया सै, तन्ने कोई किमे कहण आला तो कोनी, आराम ते रह। बुआ, चाय बना दियो आप खातर। ना बेटी, मैं ना पीऊँ, मन्ने तो इब रोटी खा ली। ए, कोई बात ना, पी लिए। ना बाबू, कोना जी करदा चा पीण ने। कोई ना, जब भी आपका मन करे बता दियो मन्ने, मैं बना दूंगी। ठीक सै बेटा, बता दूंगी मैं तन्ने। अच्छा बेटी, जा कर ले काम। ठीक है। के करां बाबू, बस। बेबे, चा-चू पी ली के? ना भाई, बहू बूझे थी, पर रोटी खा ली मन्ने, इब्बे खाई हूँ। चा ने कोना जी करदा गर्मी में। किमे जी करे ना बेबे, मधु ने कह के बनवा लिया कर, ठीक सै? तेरा ए घर सै, कदे शर्मावे? ना भाई, शर्माऊं के थी, खाण पीण ने किमे जी तो कोना करदा आज, बस उड़े दिमाग पड़्या रहे 24 घंटे। बेबे देख, काम तो सारे करने पड़ेंगे, इब एक बात ने लेके थोड़े बैठ्या जा सै। ना रे भाई, घणी भूंडी कर दी मेरे गेल तो। बेटी, भूंडी तो भगवान ने करे दई, पर इब इन बातां ने जितनी याद करेगी ना, उतनी बात दुखी होएगी। तेरा भतीजा रहा, भतीजा की बहू रही, खूब सेवा करेंगे। और जे कहीं चीज की जरूरत है तो तेरा भाई रहा, सब कुछ मिलेगा तने। भाई, मेरे गेल तो जो बणी वा देखी जाओगी। छोरा की भी पढ़ाई छूट गई, जिंदगी खराब हो जाएगी इसकी। कोई बात ना बेबे, यो माड़ा टेम सै, कष्ट का टेम सै, यो भी कट जाएगा, फिर अच्छा टेम भी आओगा, चिंता ना करे तू। बेरा ना भाई, कद आओगा वो दिन। वो दिन भी आया हुआ है। हवा सिंह पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, सुख के दिन आ जाएंगे। और के, सही कहो है बाबू। हवा सिंह के करेगा भाई इब? मामा, कॉलेज करया करता, वो भी छूट गया इब तो। तो फिर के हो गया, आड़े एडमिशन ले ले कॉलेज में, बूझ जाइए के के चाहोगा, के करना है, पैसे ले जाइए मेरे धोरे। अर भाई, बढ़िया ढाल तै मन लगा के पढ़ाई कर, नौकरी नाकरी लाग जाएगा तो सारा काम बढ़िया हो जाएगा। अर कोचिंग लेनी हो तो वा बता दे, कोचिंग दिवा दूंगा। न्यू सै भाई, इब सारी जिम्मेवारी तेरे पे सै हवा सिंह, अर तन्ने यो घर संभालना सै, तो अपना मेहनत कर, ठीक सै? ठीक सै मामा, पहले कॉलेज ही पूरो करूंगा मैं। ठीक सै, तो फिर जा र अपने कॉलेज के फार्म फूरम भर आ, अर पैसे चाहिए वो मन्ने बता दिए कितने लागेंगे, ठीक सै? ठीक सै मामा। हाँ। बेबे, तू चिंता ना करे, इब यो पढ़ लिख के कामयाब हो जाएगा, फिर इसका ब्याह भी कर देंगे। धीरे धीरे सारा टाइम कट जाएगा और फिर सारे सुख हो जाएंगे, हैं? देखो भाई, इब तो इसे पास धर रखी है मन्ने तो, यो के करेगा? ना, सही होवेगा, भगवान बढ़िया करेगा। पिंकी, घणी चिंता क्यों करे सै? यो नौकरी लाग जाएगा, सब ठीक हो जाएगा। ठीक सै बाबू। हाँ, न्यू उदास ना रहा कर बेबे, हैं? के करां भाई, उदास तो भगवान ने बना दी। सब हो जाएगा, सारा टाइम कट जाएगा, सही टाइम भी आओगा। मामा। हवा सिंह, आ जा भाई। हाँ, वो कर आया इस एडमिशन की बात मैं। फिर कै रुपये लागेंगे? 20,000 रुपये लागेंगे मामा। 20,000? घणे लागे हैं भाई। तो मामा, वो प्राइवेट कॉलेज है, सरकारी कोन्या वो। चलो कोई ना, जितने भी लागे हैं भाई, ये तो देने हैं, पढ़ाई तो पूरी करनी है। ले, 20,000 रुपये ले, सरसम दी थी उसके ले आया हूँ। और बढ़िया ढाल तै पढ़ाई कर लिए, और कापी किताब जो भी चाहिए सिलेबस खातर, वो अपने ले आइए, ठीक सै? ठीक सै मामा। और पैसा खातर कद्दे भी ना शर्माइए, जो भी चीज चाहिए ना, मेरे धोरे मांग लिए पैसे, ठीक सै? ठीक सै तो मामा, मैं जाऊँ सूं फिर, या एडमिशन की फीस भी जमा करवा दूँ फिर। हाँ, हाँ, जा भाई जा, यो काम जरूरी सै। हाँ भाई, कितने क रुपये लागे हैं एडमिशन के? 20,000 रुपये ले गया है बेबे। 20,000 घणे नी है भाई, उड़े तो ना लागे इतने रुपये। ए बेबे, आड़ा प्राइवेट कॉलेज है, तो प्राइवेट कॉलेज में फालतू पैसे तो लागेंगे। हाँ भाई, इतने इतने रुपये तो बस। ये तो तू क्यों टेंशन ले रही है बेबे? तेरा भाई बैठ्या, तेरा बाबू बैठ्या आड़े, तू क्यों टेंशन ले है? हम आप कर लेंगे। भाई, तेरा भी तो बालक सै। कोई बात ना, सारे काम हो जाएंगे। ये हवा सिंह का कॉलेज चल रहा है, पढ़ाई पूरे होए पाछे कामयाब हो जाएगा, फिर यो भी नौकरी लाग जाएगा, फिर इसकी भी पैदा होने लाग जाएगी, तेरा सहारा लाग जाएगा। ये तो है ही भाई, पर न्यू सारे काम हो जाएंगे। एक बार तो दुखी पाओगे थम सारे। बेबे, दुख काट के दुख सुख देख्या जा है। कित से करवाया है एडमिशन इसने? बेरा ना बेबे, यो ही करके आया है बात। तो दादरे करके आया है कि भ्याणी करके आया है? बूझ तो लेंदा भाई। ले आओगा जब बूझ लेंगे। और न्यू हाँ, दादरी लोवै पड़े है, भ्याणी दूर पड़ जाएगी। अरे इसा ए सै यो बोंगल, इसने बेरा भी कोई ना बोलण का। ए बेबे, बस में बैठे पाछे के दादरी के भ्याणी, और 10 मिनट फालतू लाई जाए बहनी की, बस इतना है फर्क सै। भाई, बोलणिया बालक तो कोनी आ रहा करे है। वो है ना, बोलना भी सीख जाएगा। जब बालक काम जाएगा और कॉलेज में जाएगा ना, सारे काम सीख जाएगा। ठीक सै। हाँ बेटी, हवा सिंह का एडमिशन सरकारी कॉलेज में करवाया सै, प्राइवेट में? बाबू, प्राइवेट कॉलेज में करवाया है, सरकारी कॉलेज के साथ है। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, ठीक सै नाना, मैं जाऊँ हूँ कॉलेज में। हाँ बेटा जा, पर सीधा जाइए और सीधा आइए, आजकल कॉलेजां का माहौल ठीक ना सै। ठीक सै नाना, चिंता ना करो आप। बेटा, आपां दूसरे गाम में हाँ, उलाहना ना लेइए किसे बात का, अर पहला दिन है, ध्यान लगा के पढ़ लिए, कदे उड़ै बालकां गेला हांडे जा। माँ, चिंता ना करे, कोई उलाहना ना लिखाऊं। ठीक सै तो बेटा, जा इब, वार होण लाग रही। ठीक सै माँ। बढ़िया काम हो गया बाबू, यो भी। मधु। हाँ। ये तो करना ही था। रोटी बना दी के? हाँ, बना दी। वो हवा सिंह कॉलेज में गया ना, जब बना दी गेल गेल सारी। अच्छा, गया क्या हवा सिंह? हाँ, गया। ठीक सै, तो नू कर, तू मेरी रोटी घाल दे, मैं किते काम जा के आऊँ। घाल लूँ। ठीक। बाबू। हाँ भाई। हवा सिंह ने ले लिया एडमिशन कॉलेज में? हाँ, पैसे तो ले गया था भाई, एडमिशन करवाया होगा। कितने पैसे लागे? 20,000 ले गया था। 20,000? हाँ, प्राइवेट में करवाया था ना, तो प्राइवेट में तो फालतू लग गए। प्राइवेट में तो पैसा बखड़ बंद है, सरकारी में सारे 1000-2000 रुपये लागते। अरे न्यू सै, वो न्यू ना सोच ले कि भाई मामा ने पैसा खातर अरे मेरा सरकारी में करवा दिया। अर पढ़ाई पे लगाएड़ो पैसा कदे बेकार ना जा। ठीक सै बाबू, वो पढ़ना चाहिए। भाई पढ़ाएगा, उसने क्या आपके हालातां बेरा कोन्या, क्यूकर गुजारा चालेगा आगे जाके। सही कहा बाबू, उसका नौकरी लागना जरूरी है। जब वो नौकरी ना लागे ना, तो हालात सुधरेंगे कोनी। और के भाई योगी, उसके काका ताऊआं ने तो उन गैल खराब करे दी, फिर नौकरी लाग जाएगा, फिर इसका ब्याह कर देंगे। भाण भी न्यू ना सोचेगी कि भाई ने बाबू हर ने म्हारे खातर के मना करया, या करके भाई मैं इन पे थोड़ा खर्चा लगा रहा हूँ। ठीक सै बाबू, न्यू है खर्चा खुर्चा तो चालता रहे, बस बुआ की जिंदगी सही होनी चाहिए। भाई इस्से करके तो लाग रहे हाँ। अरे तेरी बुआ आड़ै आगी तो अपनी जिम्मेवारी बणै सै इनका ध्यान रखना, और तू भी ध्यान रख्या कर, ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ। हाँ, न्यू है वो नौकरी लाग जाएगा ना, जब जाके वो तो बच सके है, ना तो वे पार ना पड़न दें इनकी। ठीक कहे भाई, नौकरी लागे बात बनेगी। ठीक सै बाबू, चलो, मैं एक बार खेत मां हो के आऊँ हूँ। ओ या। आप रोटी खा ली थी के? मैं आऊँ हूँ। हाँ भाई। ठीक सै। आऊँ हूँ। बुआ। हाँ बेटी। कित लेके जाओ लत्ते ने? धोऊं थी। मैं धो दूंगी। ए ना बेटी, मैं धो दूंगी। तू कितना काम करेगी? बुआ, बावली हो रही के, मैं अपना आप धो दूंगी। और काम करे तो क्या आदमी माड़ा हो, कर लूंगी मैं आप। बेटी, माड़ा तो कोनी हो, पर सारा दिन लागी रह, तन्ने भी तो सांस आना चाहिए। किसी बात करो बुआ, थम काम करते अच्छे लागोगे बालकां के आगे, हम अपना आप कर लेंगे। ए बेटी, सारा दिन खाली बैठे जी ना लागदा मेरा भी। माड़े मोटे हाथ पैर हला लूंगी तो ठीक रहूंगी, ना जुड़ जाएंगी बैठी बैठी। बुआ, थमने बतेरे दिन कमा लिया, इब हम आप कर लेंगे काम, थम चिंता ना करो। ठीक सै बेटी, ना मानती तो। इब तो खाट पर बैठ के ऑर्डर दे, एक ए बहू, यो कर, यो कर। नहीं बेटी, तू भी तो बालक सै, सारा दिन लागी रह काम कर, तेरा भी तो जी होगा। कोई ना, थम ना भड़क लो, थम बैठो, मैं अपना आप धो लूंगी लत्ते लत्ते। और कुछ चाहिए हो ना, थमने मेरे ती बता दियो, शर्माइयो ना। ना बेटी, और तो क्या मन्ने चाहिए, माड़ी चा की घूंट बना दे फिर। अच्छा, रोटी खा ली थमने? कई देर होगी रोटी है ना तो। चलो, बनाऊं तो मैं चा पहला। ठीक सै बेटी। आज सुबह कित गए थे तुम? अरे मंडी में जाके आया था, वा सिरसू देनी थी ना। पर उड़े तो लाइन ला रही है लंबी लंबी। अच्छा, तो फिर लाइन लाग रही तो क्या हो गया? अरे न्यू थी, उड़े भाव तो तेज सै, पर 2 दिन भी रुकना पड़ जाए ट्रैक्टर लेके। और जब भार देंगे तो वे घर ते ही ठा ले जाएंगे सिरसू ने। घर ते तो ठा ले जाएंगे, फिर उनका भाव का थमने बेरा है ना, कती थोड़ा जागा मंडी के भाव ते। फायदा के उस चीज का? 6 महीने में फसल की बाट देखां, सुथरी जागी। अरे तो मंडी आले पैसे 1 महीने बाद आवेंगे। तो फिर महीने बाद आ जाएंगे, उससे पहले थमने रुपये की के जरूरत सै? बावली हो रही है के? इब तो बुआ जी भी अड़े रहन लागी और हवा सिंह का भी एडमिशन करवा दिया। खर्चा बढ़ रहा है, डेली का खर्चा चाहिए इब तो। मान ली खर्चा बढ़ रहा है, लेकिन हवा सिंह का एडमिशन तो करवा ही दिया, और जो और रुपया की जरूरत पड़ेगी तो महीने पाछे दे देंगे। के करूँ यार, मेरे तो कुछ समझ में ही ना आ रहा। एक या खेती की ही कमाई है और कोई दूसरी कमाई भी कोनी। किमे समझण की जरूरत कोनी, अपणा मंडी में पकड़ा दियो बस। ठीक सै, करूँगा बाबू तै बात। हाँ, कर लियो। ठीक सै तो भाई, तड़कै आऊँगा और उसमें मेरा फायदा करवाइए फिर। हाँ, देखिए कदे नुकसान करवा। माँ, ठीक सै भाई, फेर करूँगा मैं। किस तै बात करे था बेटा? ये तो म्हारा दोस्त था मेरा। बेटा, इन घणे दोस्तां के चक्कर में ना पड़े, पढ़ाई में ध्यान दे ले, रुपये लागैं हैं। तो माँ, के इसी में कोई गलत बात कर रहे हो के? गलत तो कोनी करे बेटा, आपां तेरे मामा के बारणे पड़े हां, अर हम ये भी न्यू सोचां हां अक पढ़ लिख के छोरा अपणे पायां पर खड़ा हो जा, अर मैं भी न्यू ये सोचूं हूँ, नौकरी लाग जाए ना बेटा, अपणी जिंदगी बण जाएगी। माँ, तू चिंता ना करया कर, मैं सारे काम ठीक कर दूंगा। बेटा, चिंता तो साची सै, आजकल रुपया है ना तो सब किमे है, बिना रुपये इंसान की इज्जत कोन्या। माँ, तू फिक्र ना करे, मैं एक दिन बहुत घणे रुपये कमाऊंगा। बेटा, मैं भी न्यू ए चाहूँ हूँ अक पढ़ लिख के तू नौकरी लाग जा। अर इंसान के गेल दो चीज बहुत जरूरी हो हैं, एक तो पैसा अर एक पीछे सपोर्ट। वा सपोर्ट तेरे मामा की लाग रही है तेरे गेला। ठीक सै माँ, तू घणी टेंशन ना ले, मेरे एक फोन आवै सै, एक बार दिखा। कित चाल्या इबे? फोन आ रहा है माँ। ठीक सै भाई, फोन ना खा लिए तेरा ना। हे भगवान, देखो परमात्मा, किस तरह कामयाब होगा ये छोरा। ठीक सै भाई, आ जाऊंगा। ठीक। आवाज सिंह। हाँ भाभी। वो तेरा मामा और तेरा भाई खेत में जा रहे हैं, तो उन्हां नै न्यू कही थी, तन्नै घाल देंगे, चला जाइए एक बार। बेरा भाभी, मेरे कन टाइम कोनी, मैं ना करूँ काम। क्यां तै, आज तो तेरी छुट्टी है ना, जा आ एक बार। तो भाभी, मेरा पहले कॉलेज का काम पेंडिंग पड़ा है, मेरा कोनी टाइम इतना। तो खेत में तै आके कर लिए कॉलेज का काम। ना भाभी, माँ न्यू बस भाई ने कोई काम की कही है। बुआ, थारा भतीजा उड़ै खेत में जा रहा है, तो उनने बुलाया खेत में। हाय बेटी, यो काम कोनी करे? तो बुआ, आज तो छुट्टी है ना, ज्यां तै कही है उनने भी। फिर बेटी, यो पढ़े सै तो इसने पढ़ लेण दे, काम क्यों करवावे इस पे? बुआ, मैं काम ना करवांदी, मेरे ती तो वो कह के गए हैं, ज्यां तै कहूँ हूँ। हाय बेबे, मेरे तै तो ना कह के गए वो, मैं आड़ै ही ना थी। बुआ, मेरे ती तो जो कह के गए थे, वा मन्नै थारे ती बता दी। और बाकी मेरा फर्ज था बताण का, आगे यो जावै ना जावै, वा इसकी मर्जी है। बेबे, कोई काम सै ना तो मन्नै बता दे, मेरे छोरे नै नी। बुआ, मैं काम की कोनी कहंदी। और बेबे, तू तो ऑर्डर चलाण लागी किमे। इसमें ऑर्डर आली कौन सी बात होगी? और वो भी उननै और कुछ काम होगा, खेत का काम ना करवाते होंगे। मैं चली जांगी खेत में, मेरा छोरा नहीं जागा। ना बुआ, रहण दो थम जाण नै, नी वे न्यू कह देंगे मन्नै थम घाल दिए। अच्छी बात कोन्या बेबे तेरी ये, ठीक सै। अर यो आड़ै पढ़ण आ रहा है, काम करण कोन्या आ रहा। काम करै तो उड़ै नहीं कर लेंदा। बुआ, थम गलत समझण लाग रहे हो, म्हारा वो मतलब कोनी। कोई ना, ना जाओ, थमनै ना जाणा तो रहण दो, कर लो आराम। कर लिया ए आराम, दिमाग खराब कर दिया तन्नै तो। बता, काम की कहणी तो सीधी सीधी कह दे, अक थम काम कर लिया करो, ठाली सुहांदे कोन्या मन्नै। हेलो, हाँ, 50 लगा दी इस पे। अरे तू लगा, कोई चिंता वाली बात कोनी, लगा। अरे भाई, के कर रह्यो सै तू? अरे डट जा, तेरे समझ की बात कोनी है, 2 मिनट रुक तू। अरे तो भाई, हमने बता दे कुछ। रुक जा तू। बन गया ना? देख्या, 1 लाख रुपया बन गया, 1 लाख। अरे, यो के करियो यार तूने? भाई, तेरो काम सही सै, 1 मिनट में तूने 1 लाख रुपया कमा लिया। यार भाई, मन्ने बता ना कुछ यार। 1 मिनट में ना 5 लाख रुपया लगा रख्या था, जब बने ही 1 लाख। आईपीएल नहीं चालू है, उसमें बनाए ही मैंने। अरे यार भाई, यो मेरो भी काम करवा यार, यो मन्ने भी जरूरत सै पैसा की भाई, बहुत घणी। भाई, करवा दे यार यो काम मेरो भी। आवाज सिंह यार, तेरे बस को कोन्या यो काम, इतनो आसान कोन्या, पैसा लागी हमें, सीधे धर रुपये। भाई, कितना के लाग जाएगा शुरू में? होना चाहिए यार, 50,000 लाख रुपया तो होना ही चाहिए। 50,000 रुपया? तो और के, फ्री में थोड़ी खेल्या जा है यो। भाई, मैं 10,000 रुपया ले सकूँ शुरुआत में। 10,000 में बात ना बणै वासी में। मैं कितना करूँगा यार, पैसा लगाऊंगा जब तो रिटर्न आओगो। यार भाई, 10,000 से शुरुआत करवा दे, मैं 10,000 रुपये का इधर बहानो करके ले आऊँ भाई, फीस को बहानो करके। चल ठीक है भाई, देखां, देख गारंटी ना है फिर 10,000 में, कदे न्यू सोचै 10,000 में गारंटी। ठीक सै भाई, एक बार तू लगाइए सही भाई। ठीक है भाई, मैं लेके आऊँ सूं। थक गया आज तो कती बाबू। आगे। मधु, तेरे तै न्यू कही थी हवा सिंह ने खेत में भेज दिए। हाँ, तो मन्ने कही थी हवा सिंह तै, वो बोला, मैं कोन जाऊँ भाभी, मन्ने किमे काम सै, ना आया वो। अर फिर बुआ आ गई, वा उल्टी मेरे सिर पर चढ़ गई। न्यू बोली, अक जब थमने काम करवाणा तो मेरे पर करवा लो, मेरे छोरे तै क्यां तै कहो हो, सीधी सीधी कह दो जो बात सै। बता मैं के कर दी? के हो गया बेटी? बाबू, मैं इसतै न्यू कह गया था, अक हवा सिंह ने खेत में भेज दिए, वे मजदूर ल्याणे छोड़ के नहीं आणे थे। ये मेरा ही उसमें 1 घंटा फालतू लग गया। अरे तू आ जाता, 10 मिनट का काम था सारा, उनने बैठाए के ल्याणे थे मजदूर। तो बतावण लाग री, बुआ जी भी इसतै ही लड़न लागी, न्यू बोली काम का हुक्म चलावै तू इस पे। हाँ, न्यू बोली तू तो ऑर्डर देवै है काम खातर। चल कोई ना, मैं करूँगा तेरी बुआ तै बात। ठीक सै बाबू, देख लियो। मैं करूँगा बात, कर ले बेटी, काम कर ले तू अपना। ठीक। चाय बणा यार, चाय पी के ही ठीक होगा। थोड़ी थोड़ी चाय बना दे बेटी। बनाऊँ बाबू। थक रहे हैं, हाँ। बुआ न्यू क्यूकर बोली देखो। हाँ, तो कॉलेज की भी छुट्टी थी ना मेरे ख्याल से। तो बाबू उस पर काम थोड़ी करवाता किमे, मजदूर ल्याणे थे, छोड़ के आणे थे, सारा ही आधा घंटा लागता, मैं उनने काम कर लेता किमे इतने। वो तो भाई बात करी है बेरा पाटै, अक बात के सै, बहू में गलती सै, अक उन में गलती सै। तेरी बुआ तै बात करूंगा जब बेरा लागेगा। कोई ना, अपना काम हो गया ना, छोड़ो ये इन बातां ने, मैं कर लूँगा तेरी बुआ तै बात। छोड़ ही राखी बाबू, पर न्यू छोटी छोटी बातां पर ठीक थोड़ी लागै है। जाण दे, बात आई गई हुई, लेके ना बैठ्या रहे एक बात ने। चाय पी के आराम कर ले, ताता पाणी करके नहा लिए, देह सिक जाएगी। ठीक सै बाबू। और फिर मेरा भी धरवा दिए। पिंकी। हाँ भाई। क्या हो गया ये? क्या मना नहीं, मैं लेट रही थी। आ गया। आ गया वो। क्या हो गया? हवा सिंह ने न्यू कहा, काम कुम की नाट दी, इसकी भाभी ने कही थी, खेतों में बुलाया था। भाई, थमने काम करवाणा तो सीधा मुंह करके हमने कह दिया करो। ये काम ना करवाणा था, खेत में वो मजदूर ल्याणे थे, छोड़ के आणे थे, बस यो ही काम था। योगी जाए तो उसका काम था कहे। तेरे छोरे की बहू भली कोनी। मेरे छोरे ती बेरा नी कितनी सुणाई सै उसने, खेत में चल्या जा, बुला के गया था, फिर पढ़ लिए। क्यों भाई, वो पढ़ण आ रहा है अक थारा काम करण आ रहा? ये तो पढ़ण खातर बेबे नाटां हैं क्या हम? एडमिशन करवाया उसका, और पढ़ण में हम कदे भी डिस्टर्ब ना करां उसने। आज उसकी छुट्टी थी, ज्यां तै योगी ने कह दी होगी कि भाई मजदूरां ने छोड़्या होगा, लिया होगा बस। तो मन्ने कह दो, मैं बैठी उठा ली, बेरा मन्ने थमने सुहांदी कोन्या, सुसरा बहुआं ने। ए पिंकी, आज तू इसी बात करण लाग गई है। ये हम तो तन्ने देख के राजी हो सां, तन्ने कदे भी काम की ना कहते, ना इसने हवा सिंह ने कहते। भाई, थम स्याणे घणे सो बाप बेटा, बहू का हाथ खुआ दे हो, अक तू कह दिया हम भुंडे भी ना होवांगे। बेबे, तन्ने लागता होगा, म्हारे मन में तो बिल्कुल भी फर्क कोन्या। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, तू राजी रह, हम तो काम की टोकां भी कोनी, ना तन्ने ना हवा सिंह ने। ठीक ना सै? भाई, रह रही हूँ मैं राजी। खेत में गेला चाल्या करूंगी मैं तड़के, मेरे छोरे ती ना कहा करो भाई, पढ़ लेण दे उसने। ना, ना बेबे, कोनी कहवां आज तक। अर मैं योगी ताईं भी कह दूंगा भाई, काम की ना कह तेरी बुआ ने, हवा सिंह ने। न्यू थोड़ी होया करे सै। एक बार मैं तो बेबे थोड़ा बहुत कह ही दिया रे। अरे तो मैं के नाटूं सूं काम ने, मैं करण लाग रही, उसका बदला का थमने उसे गेला खसी सै के? ए कोई ना बेबे, आगे टाल कर देंगे, तू राजी रह बस, ठीक सै? थमने सुहाऊं तो कोना राजी। बहू इन्ने इसी अच्छी लागे है। न्यू कोनी कहूँ सूं बहू ने बेबे ना कहा कर काम की, मन्ने और बुझा हा का। माँ, मन्ने 10,000 रुपये चाहिए थे। क्या करेगा भाई 10,000 का? माँ, किताब लेके आणी सै, कॉलेज की फीस भी भरनी है। फिर भाई तू खड़े पां बात करे, पहले कोना बता सकदा? माँ, बिना किताब जाता कई दिन हो गया सै, अरे फाइन भी लाग जाएगा अर क्लास में भी ना बैठण देंगे वे। के बात भाई, किताब ली कोन्या तन्नै, जब तेरा मामा रपिये लेके गया था? माँ, वे तो एडमिशन में ही लाग गया था 20,000 रुपया तो। अच्छा, ठीक सै तो भाई, करूँगी तेरे नाना तै बात। अर माँ, तड़के ही चाहिएगा मन्नै। हाँ। कर लियो आप बात। तू तो खड़े पां लठ दिया कर नलख में म्हारे, कह दूंगी। बाबू। हाँ बेटी। कित जा रहा था? घेर में चला जाऊँ, कब घर ना आ जाऊँ, और कित जा था मैं? मैं न्यू कहूँ थी, हवा सिंह नै 10 एक हजार रुपये चाहिए हैं। तो उसका मामा धोरै ले लेता। अच्छा, मतलब मैं तन्नै कहूँ हूँ, तू मामा पै आंगली टेक दे, न्यू कह दे ना मैं दे दूंगा। तो मैं उस धोरै, किशन धोरै लेके ही दूंगा ना। तो कद देवेगा? उसनै तड़कै ही चाहिए हैं। तड़के दे देंगे। वो किताब कितूब भी ल्यावेगा और फीस भरणी सै। ठीक सै, मिल जाएंगे उसनै तड़के। देख लिए बाबू, न्यू कह था मन्नै क्लास में तै काढ देंगे, बैठण ना देवैं, और कई दिन हो गए बिना किताब जांदे उसनै। ये तो मैं भी उससे धोरै लेके दूंगा। मैं के नौकरी करके आ रहा सूं जो पिलसण आ जाएगी? बाबू, बात पिलसण की कोन्या, छोरा नै क्लास में तै काढ देंगे और फाइन भी लगा देंगे, फिर डबल ना हो जाएंगे, कित तै देवांगे? ये क्यों चिंता कर रही सै? मैं किशन धोरै लेके दे दूंगा ना। तू कह दिए, तन्नै के नाटै सै? ना बाबू, तू ही लेकर दे दिए। अर चिंता तो साची है, मैं तो न्यू सोचूं, यो पढ़ लिख कर नौकरी लाग जा, ना तो बाबू मन्नै तो दो टूक थ्यावैं सै, इसकी जिंदगी बन जाएगी। ठीक सै तो बेटी, मैं लेके दे दूंगा, तड़के मिल जाएंगे उसनै पैसे। तड़के कै एक बजे दे देगा बाबू? ए, उसनै कॉलेज में जाण तै पहले मिल जाएंगे पैसे। ठीक सै, कदे भूल जा, इसा दिमाग हो रहा तेरा बुढ़ापा में। ना, मैं शाम नै ही कर लूँगा बात किशन तै। ठीक सै, कर लिए बात, याद राखिए। याद राख लूँगा मैं। छोरी नै तो घणी चिंता हो रही है। करां बात किशन तै, लेके देने पड़ेंगे। ले बाबू, सिरसू के पीसे हैं। आ गए? हाँ। कितने हैं? ढाई। चलो, बढ़िया है। भारी बेचणी पड़ गई है। जब मंडी में जावती तो और बढ़िया रेट मिलता। अरे, मंडी में जावती, लेकिन 2 महीने में पीसे आवैं। इब टेम तो आ गया ना, अपने बरत लेंगे। तो इब 2.5 लाख आए हैं, जब तो 3 लाख बनते। भाई, पैसा की जरूरत हो जब सस्ते में भी देणी पड़ै। कोई ना, तड़के बैंक में जमा करवाइए। हाँ, तड़के करवा के आऊंगा बाबू। बाबू, तन्नै भाई ती कही कोन्या 10,000 रुपये की? भाई किशन है, हवा सिंह तै 10,000 रुपये दे दिए, यो किमे किताब ल्यावेगा और किमे कॉलेज की फीस फास भरेगा। कोई ना, पढ़ाई खातर तो देणे पड़ेंगे बाबू। काल कही थी भाई इसने। तो कोई ना बेबे, टेम पे मिल जाएंगे ना वैसे, काम बनना चाहिए। ले भाई। ठीक सै। अर ध्यान तै पढ़िया कर भाई, मन लगा के। देख कितना खर्चा लागण लाग रहा पढ़ाई पे, तू कामयाब हो जाएगा ना, जब म्हारी तसल्ली होगी, जब म्हारी आत्मा खुश होगी। ठीक है मामा, टेंशन ना लियो आप। हाँ, ठीक सै भाई, जा। ठीक है। चाय ले बाबू। ना, ना, मैं ना पियूं। Our new करिए भाई, खेत में चले आ जाइए और वो बाजरे की लाइन भेज दिए, सब नै बो दिया, आपां रह रहे हैं, देख, जाम भी आई लोग। ना जाऊंगा खेत में तो वो तूड़ा भी तो संभालना है। भाई, इन पीसां नै तो धर दे, ठा कै आड़े धर लिए, बहू नै दे दे, धर देगी। ये तड़के जमा ए करवा के आऊंगा बेबे, बैंक में धर दूंगा मेरे धोरै अलमारी में। ठीक सै। हाँ, हाँ, गिरवा दिए पैसे। तू टेंशन ना ले भाई। मेरी जिम्मेदारी है, मैं आप निकाल दूंगा पैसे। हाँ, हाँ, कोई दिक्कत ना, कर दूंगा। अर सुण, मेरे लोवै लगा दिए पाँच उस पे। ठीक है। हाँ, ले आए रुपये? हाँ। कितना ले आए? 10,000 रुपये ले आए भाई। यार, 10 में रिस्क है, मैंने तेरे तै बताई थी। भाई यार, एक बार शुरुआत तो कर। चलो ठीक सै, देखां भाई, जब बन गयो तो ठीक सै, जब ना बने तो फिर पैसे तो ज्यादा होना चाहिए जब बनेगी बात। भाई, एक बार देख तो ले, एक बार शुरुआत तो कर ले सै, के बेरा बन जाए बात भाई। अरे यार, सै तो रिस्क है, पर कोई ना, एक बार चल देखां, यो मैच चल रहा है ना, इसमें ही देख लेंगे एक बार लगा के। ठीक सै। मैं लगवाऊँ तेरी पेमेंट। ठीक। हेलो। हाँ, ये 10,000 की पेमेंट लगाइए एक बार। हाँ, मैसेज भेजूँ मैं तेरे को। ये भाई कितना रन चाहिए बाबू? डटा ना तू, 1 मिनट रुक जा। Yeah, we got Dave Hussey mic'd up at first slip. अरे यार। क्यों भाई? कोन्या बना, टारगेट पूरा ना होया यो तो। गया ये रुपया गया? हार गया 10,000। यार, लास्ट गेंद में दो रन चाहिए था, तो बता, ये भी ना बने। और जे ये हो जाता ना कंप्लीट, तो 10 का तेरा 20 बन जाता। इब के करां तो भाई? यार, थोड़ा रुपया तै बात ना बने, रुपया होना चाहिए यार, कम से कम भी 3-4 लाख रुपया हो तो आदमी इब दोबारा लगाने जोगा भी कोन्या आपां। 3-4 लाख हो तो आपां दोबारा लगा दें, रिटर्न भी कर लें। रुपया जुगाड़ कर, कम से कम भी 3-4 लाख को, जब बनेगी बात। देख कितना। भाई, मेरे मामा ने सिरसू बेची है और उनका धरया जी 2.5 लाख रुपया, मैं वे ल्याऊँ सूं, उनका बना दी भाई तू डबल यार। हाँ हवा सिंह, 2.5 लाख रुपया में तो बन सके बात, फिर आपां एक एक बॉल पे भी लगा सकां हाँ। ठीक सै तो भाई, मैं ल्याऊँ सूं फिर जाके। जल्दी जा। हवा सिंह, यो तो कॉलेज में गया था ने, अर उरे के करे है? Our new आबड़ ताबड़ में कड़े जा है यो? ले आज बैंक में जाऊँ हूँ, ये रुपये भी जमा करवाए। हाँ? रुपये कड़े गए, धरे तो आ रहे थे। अरे मैं अलमारी में रुपये धरे थे, तन्ने लिए हैं के? ना बाबू, मैं क्यां तै लेवा था रुपये? तो वह रुपये तो कोन्या उड़े। भाई, तू न्यू कह था मैं बैंक में जमा करवा के आऊंगा। ए बैंक में जा था जमा करवाउण खातर। फिर कड़े गए? लेकिन वे रुपये तो कोन्या उड़े, के जमा करवा के आऊं? भाई मधु तै बूझ, उसने धरे हो तो ठा के किते। मधु क्यां खातर ठा के धरे थी बाबू? अरे तो बूझ तो ले एक बे। मधु, मधु। चाला हो गया भाई, घर तै रुपये कड़े गए? हाँ, क्या हो गया? वे बाबू की अलमारी में तै रुपये लिए थे के? ना, मन्ने तो ना लिए रुपये। तो भाई रुपये गए तो गए किते, कोई बाहर का माणस भी ना आया है। अरे के हो गया, क्यां का रोला करे सो? बाबू, कल सरसम के रुपये नहीं ले आया था, वे मन्ने अलमारी में धरे थे, अर ये उड़े रुपये कोन्या। रुपया के के पा लाग गए, किते धर के भूल गया होगा, फिर देख ले एक बार। चाला हो गया बाबू, घर मां तै रुपये चले गए अर बुआ ने कही थी अक मधु ताई दे दे, धर लेगी। अरे भाई, सारी हाण मैं उड़े ए धरया करूं, आज ताई तो गायब होए कोन्या। भाई, दाऊं देख ले लत्ते लत्ते झाड़ के, कदे किते धर के भूल रहे हो, गोज गाज में घाल के दाब दिए हों। ए दाऊं देख लिए बाणे, सारी अलमारियां में देख लिए, लत्यां में देख लिए, रपिये उड़े धरया करूं, अर रपिये कोन्या, गए तो गए किते। बाबू, रपिया का तो मन्ने बेरा कोनी, पर आज दिन में जब घरा कोई कोन था ने, अर मैं घेर में तै आई थी, जब हवा सिंह तो आया था घरा, अर आवड़ तावड़ में था, अर तगाजे तै घर तै भाज के गया था। आए बहू, तू के कहण लाग रही सै? वो तो कॉलेज में जा रहा था। बुआ, सवेरे तो कॉलेज में गया था, लेकिन दिन में मन्ने देख्या था खुद अपनी आँख्यां तै घर तै बाहर गया वो। देख लिया भाई, इब लग तै या काम काम की कहा कर दी, इब चोरी भी सिर लगाण लाग गी। भाई ना सुहांदे ना तो म्हारे घरां भेज दो हमने। ए बेबे, तू तो हर एक बात पै चिंगर के खड़ी हो जा सै। जब या न्यू कहण लाग रही मन्ने देख्या सै, तो ए बूझ तो ल्यां उस तै। और के बुआ जी, या के झूठ बोलेगी? फिर इसने के रुपये काढता देख्या वो? बुआ, मैं रुपया की कोनी कहंदी, मैं बस बताऊं थमने, दिन में वो आया था घरां। या न्यू थोड़े का पीसे काढ के ले गया, या तो बतावै सै अक आवै था, आवड़ तावड़ में था। ए बा हवा सिंह तै बूझां सरी। लेकिन वो कॉलेज में गयोड़ा वापिस क्यों आया था? हाँ, या चीज देखो ना। के बेरा भाई, मन्ने इब बूझ ल्यो, और ना तो है ना गलत इल्जाम लगावै मेरे छोरे के ऊपर या। बेरा ना बेबे, तू तो बात बात पे मुंह सुजा ले सै। किमे 1-2 रुपये की बात कोनी, 2 लाख रुपये धरे थे। अरे कोई बात कोनी, एक बार आण तो दो, बूझ जांगे, जब बेरा पाटेगा। हाँ, तो हम भी न्यू ही कहां सां, पर या पिंकी तो ऊं चिंगर ज्या है, बता। भाई, चिंगरण के कान्या कर राखे हैं थमने? बेबे, थारे ताईं किमे कहते ना हम, काम के हम कहते ना, ये बोलणा बंद कर द्यां के? बुआ, एक बार तसल्ली तो करणी ही पड़ेगी। हाँ, ठीक सै, तू तो चाहवै न्यू है, उस दिन की ये जळै है तू तो छोरे पै। ए ठीक सै, वो आ जा, हवा सिंह आ जा, बेबे बूझ लेंगे बस, जब उसने लिए हैं कि ना लिए हैं, बेरा पाट जाएगा। ठीक सै भाई, बूझ लियो, थमने भरोसा कोनी ना भाणजे पै, बहू पै है। किसी बात करे है बुआ जी? बड़ी अजीब बात करे है भाई, हमने कोई इल्जाम थोड़े लाया है, घर में किमे चीज उठेगी, चोरी होवेगी, तो बूझा ताजीत करी जाएगी, ना तो वो उस पर शक करेगा, वो उस पर करेगा। भाई, इतने पैसे निकले पाछे तो सारे कुणबे तै बूझनी पड़ेगी एक एक करके। तो वा बात कहूँ हूँ बाबू मैं तो। कोई ना बाबू, उरे बहस करे तै किमे कोनी होणा, एक बार हवा सिंह तै बात करके देख ली। हवा सिंह नै आ जाण दे, उस तै बूझ जाएं भाई। ठीक है बाबू। भाई। हाँ, लिया? चल ले। ले भाई। न्यू है, आपां एक साथ ना लगाओ सारा, थोड़ा थोड़ा करके खेलना, ठीक सै? भाई, यार, तू कर दे डबल यार। चलो, मैं करवाऊँ पहले। नहीं, मैं मारे जाऊंगा। हेलो, हाँ, एक बास्केट ट्रेड लेनी। हाँ, मैं मैसेज करता रहूँगा लगातार ही, ठीक है? ठीक है। अभी से ही लागना शुरू हो जाएंगे भाई। मिनट जी, मैं कर रहा हूँ स्टार्ट। कोन्या यार हवा सिंह, तेरी किस्मत में ही पैसे कोन्या भाई, हार गया सारा। अरे छोरा। हाँ, हाँ माँ। घबरा क्यां तै रहा है तू? ना, ना तो। क्या हो गया? कुछ ना माँ। ना, किमे तो सै भाई, मन्ने न्यू बता, तन्ने तेरे मामा के रुपये काढ़े? ना, ना माँ, मन्ने ना बेरा उसके रुपये किधर हैं, अर मन्ने ना लिए एक रुपये भी। साची बता, काढ़े रुपये तन्ने? हैं? ना, अरे। मैं एक छोरा के चक्कर में आ गया, अर मेरे मामा का 2 लाख रुपये मैं ही लेके गया तो, अर झूठ बोल रहा है फिर, जुआ भी खेलने लग गया रे तू, हैं? वो एक के चक्कर में आके लेके गयो था मैं, अर वो सट्टो खेल लिया मैंने तो, 10,000 रुपया भी लेके गयो था, उनका भी सट्टा खेल लिया था। तेरे में सारे ऐब होगे के, हैं? तन्ने पढ़ाण खातर भेजा करदे, अक उड़े जुए सट्टे खेलण खातर भेजा करदे। हाँ रे। माँ, मन्ने माफ कर दे। के माफ कर दूं तन्ने? तन्ने तो कलंक लगा दिया मेरे जिंदगी भर का यो। अक पिंकी का छोरा चोर है, हैं? अरे ये इतने रुपये लगाया करदे, फ्री के आया करदे के, हैं? न्यू सोचा करदे ये, म्हारा भाणजा कामयाब हो जा, और तू यो कामयाब होया है? यो कामयाब होया है के? माँ, मेरे से बहुत बड़ी गलती होगी, इब मैं जीना ना चाहूँ, इब मैं मरना चाहूँ सूं। तेरा नाम खराब कर दिया मैंने। माँ, छोड़ दे बस, मैं मरूंगा जाके, बस छोड़ दे। तू जा कित गई? अरे, क्या हो गया, क्या हो गया बेबे? यो ही ले गया था? भाई, मन्ने माफ कर दे। मैं हमेशा थारे ऊपर इल्जाम लगाए जांदी कि मेरे बेटा ने देख कर राजी कोना, पर मेरे बेटा ने तो नाम रोशन कर दिया मेरा। अरे, अरे हवा सिंह, अरे हमने के कमी छोड़ी थी रे तेरी परवरिश करण में, तेरा खर्चा पाणी ठावण में? तन्ने मांग्या जद्दे पैसे दिए, तन्ने कही उतने पैसे दिए, अर आज तन्ने यो काम करया रे। मामा, मन्ने माफ कर दे, मेरे से बहुत बड़ी गलती होगी। बेटा, गलती तेरी कोन्या, मेरी है। अरे उड़े तो मेरा जीना हराम कर रखा था तेरे काके ताऊआं ने। आड़े ठिकाना था तन्ने, वो भी खो दिया मेरा। आड़े रहण जोगी कोना छोड़ी तन्ने मैं। ये किसी बात करे है बेटी? मरण मारण आली बात क्यों करे सै? बालक सै, होगी गलती, शुक्र सै यो घरां आ गया, ना तो बेरा ना बालक के उल्टी सीधी सोच जा। बेबे, कोई बात ना, जो हो गया सो हो गया। अरे हवा सिंह, इब भी भाई बहुत टेम पड़्या है, इब भी जो सुधर जाएगा ना, तो तेरी माँ का भी जीण का राह हो जाएगा। अरे इसने इतने दुख झेल झेल के तू पाळ्या सै। उड़ै तो दुख था ए थारे गाम, अड़ै भी तन्नै नाक डबो दी रे तेरी माँ की। सुधर ज्या तो बेटा देख ले, या ए जिंदगी होया रे सुधरण की अर बिगड़न की। तेरे हाथ में सै, तेरी जिंदगी नै बणावैगा अक बर्बाद करैगा। भाई, आज तो इसने थारा चोरी करी है, कल नै किसे और का करेगा, मैं क्यूकर भुगतूंगी इसनै? माँ, मेरी पहली और या आखिरी गलती सै, मन्नै माफ कर दियो बस। इब आगे से जो तम कहोगे ना, वो ही करूँगा मैं। कोई बात ना बेबे, पैसे तो आणी जाणी चीज सै, औलाद सही रहणी चाहिए। पैसे तो कमा लेगी औलाद भी। माफ कर दे इसनै। कोई ना बुआ। कर रख्या भाई माफ।